बर पति देवता हे। तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा, देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन होहे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। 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 फुरसत हे राजा, मनोरमा हे रानी। फुरसत हे राजा, मनोरमा हे रानी। उनके सुंदर थी राजधानी। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अयोध्यापुरी में राज करत हे धुरुसंधि राजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, राजा ल कइसे होना चाहिए? प्रजा ल पुत्र के भांति सेवा करे, ओकरे नाम राजा हे। रामायण में लिख दे तुलसी बाबा, जासु राज प्रिय प्रजा दुखारी, अउ सो नृप अवसि नरक अधिकारी। जे राजा के राज में प्रजा दुखी होगे, तो राजा ल नरक भोगना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान बन गे गांव में, त जनता तो नियाव से संतुष्ट रहना चाहिए, हे नी? हाँ, बड़े बर पूड़ी अउ छोटे बर छुरी करे नी, त सियान ह कीरा पर के मर जाही। नियाव हो तो बरोबर हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परिवार के मुखिया बन गे, हे नी? त परिवार ह सब बर बरोबर प्रेम कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त घर के सियानी माता मन करत हे, हे नी? दू झन बहू हे, त दोनों बहू बर बरोबर लुगरा ले, अउ छोटकी अउ बड़की म अंतर करही नी, वो सास ह कीरा पर के मर जाय। मैं नी कहत हंव, मैं कहत हंव। रामायण कहत हे दादा, मैं नी कहत हंव। सियान बनना कोई मामूली बात हे का जी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये पद ला हमन पा जान अउ मिही कुर्सी में बइठ जांव, अइसन बात नहीं हे दादा। पहिली रामायण ला पढ़ ले, सियान बने से का होथे तेला। कइसे दुर्गति होथे आदमी के, तेकर कारण का हे? वो वेद पुराण में लिखाय हे, तेहा कोनो झूठा थोरे हे भई। सियान बन गे त बरोबर सब बर नियाव कर, सग बेटा गलती करत हे त ओकरो बर ते बरोबर नियाव करबे, तब ते सियान हस जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो राजा पुत्र के भांति सेवा करत हे अउ दू झन रानी हे। हाँ, राजा रानी मन कई ठन बर बिहाव करे। अरे, चीज बस के कमी नहीं हे, का बात? कइसे? हाँ, दे दे बेटी मन ल दू झन रानी। एक झन बड़े रानी के नाम मनोरमा हे अउ छोटे रानी के नाम लीलावती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ मनोरमा जइसे नाम तइसने ओकर काम। मन ह तक रम जाय, हे नी, भगवान के भक्ति रहिस ओ। ये जोड़ी जांवर बनथे नहीं, तहू भगवान के कृपा हे। त गा, अच्छा छोकरी मिले हे जी, बड़े घर के एके झन बेटी हे। डोकरी डोकरा मरही तहां सबो ल हमर टूरा खाही कहात। अब वो टूरी के चाल में ठिकाना नहीं हे। तब जही जाथे त थोरे काम आ जाही भाई। ये जोड़ी जांवर बनाना भगवान के हाथ बात। अब बिरले आदमी ल बने जोड़ी मिले हे। हव, अपन अपन मन में सोच लेव तुम। कइसे? कई झन माता मन हम कहा सुने हन भाई, कहाँ कहाँ आ गे हन जरहा बा। मोर बर तो वहाँ दूसरा गांव का आत रहिस हे, कहाँ कहाँ इहाँ दे दिन के, त तोर मन ह संतुष्ट नहीं हे। कइसे? वो पति ल पाके तोर मन में शांति नहीं हे, त जोड़ी बने बने हे का? मुड़ी ल डोलाव पथरा हो। कइसे? त जोड़ी बनेच नहीं हे, तब तो ओकर मन में खिन्नता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जोड़ी जांवर बनाई हे घलोक भगवान के हाथ बात हे दादा, उही जोड़ी जांवर ल बनाथे। अब बिरले, हाँ, बिरले पति अउ पत्नी बने, हाँ, पति भक्ति हे, त पत्नी घलोक भक्तिन हे। कइसे? हाँ, बिरले मन हा, कोनो कोनो 10 जोड़ी में दू ठन जोड़ी बने निकलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पत्नी बने नवरात्रि उपास हे, त पति अजर हे। कइसे करबे ते? हाँ, वो रोज पी पी के आथे, त ओकर जोड़ी बने हे का, ले बता। जइसे आधा अंग ह पुरुष के, अउ आधा अंग ह नारी के। अउ तुंहर गांव तो अर्धनारीश्वर मंदिर हे, शंकर जी को मुड़ी ल डोला घूम नहीं हे। हम अब पहली बार आए ते देख डारे, ए मन बक खा गे। काला कथे आके आघू म तो खड़े हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आधा अंग ह नारी के, अउ आधा अंग ह पुरुष के। कइसे? अउ तोर भक्ति पुरुष सहमति नहीं हे नी, त तोर पूजा ठिकाना नहीं हे, समझ। अब पति पूजा करत हे अउ नारी सहमति नहीं हे, त तोर पूजा सफल नहीं हे। दोनों, दोनों, तब तो गांठ जोड़थे। कथा होथे त गांठ जोड़थन नी। जइसे कोई यज्ञ हवन करथन तब गांठ जोड़थन, बिना नारी बिना एके झन पूजा करबे ते सफल हो जाही? कुंवारा बारा के बात छोड़। हव, शादी नहीं होय ते एके झन ठाय ठाय गरवा हे बिचारा, कइसे करे? अब बर बिहाव हो गे ते दोनों के दोनों पूजा करो, तब वो सफल होही ददा। एके झन के ठेका नहीं हे, उपास रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई, मैं तो हर साल नवरात्रि रथों बहिनी। हव, अब घर वाला रोज दोकहा बॉयलर खात हे, त तोर उपास सफल होही का? तब बिरला जोड़ी मन बने मिलथे, जे पति अउ पत्नी भगवान के भगत रथे। राजा घलोक बड़ा धर्मात्मा हे, अउ बड़े रानी बड़ा भक्तिन। हाँ, राजा के हर काम में सहमति रहिस, लेकिन छोटे रानी लीलावती रहिस नहीं, उही दुष्टिन रहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा के विपरीत काम करे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अयोध्यापुरी के राजा हे, बड़ा धर्मात्मा हे, भगवान की इच्छा से, हाँ, राजकाज चलात हे, कृपा हे भगवान के, लेकिन बाल बच्चा नहीं रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब चले लगे कहाँ? माता जी दरबार, दुर्गा मैया के दरबार जात हे। कोन? मनोरमा रानी अउ राजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। हो शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। हो शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। आज तुम्हारे भक्तजनों पे आए क्यों? आज तुम्हारे भक्तजनों पे आए क्यों? तुम्हारा दुख पाए। आज तुम्हारे भक्तजनों पे आए क्यों? जिससे तुम्हारा हाथ है वो दुख पाए क्यों? शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी, जय हो। शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी, जय हो। शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी, जय हो। शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी, जय हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर माता जी के दरबार, राजा अउ रानी निकले लगे जाए बर, तब ओतकी जुवार छोटे रानी आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लीलावती आई, कहाँ जात हो महाराज? कथे माता जी के दरबार जात हन। नहीं, हमू जाबो दई। ओकर मन में भक्ति नहीं हे, लेकिन वो सउत ह जात हे ना, त सउत के डहा में वहू जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के दरबार में जाओ, त मन में भक्ति ही तब जा दादा, तोर आत्मा साफ रहा। निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। भगवान के दरबार में जाओ तो मन में श्रद्धा रहय, ओकर प्रति विश्वास रहय, तब वो पूजा करबे ते सफल होही। कइसे? दूसरा ह जात हे त महूं जहूं कबे नहीं, त वो पूजा सफल नहीं हे। काबर? ते दूसरा के हिजगम जात हे, वो हिते का पाबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ई हिजगम के हे, सउत ह जिहां जिहां जही तिहां हमू जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर मन में श्रद्धा रहय, विश्वास हे, अउ राजा अउ रानी के मन में। लेकिन छोटे रानी के रहत एकर मन में, हाँ, प्रतिशोध हे सउत के प्रति। हाँ, ई कहाँ कहाँ ये बड़े रानी बन गे दई, मैं बड़े रहते मन मर्जी करते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे पूजा पाठ, अब्बड़ उपास धास रहे गा पहली माता मन, हे नी? हाँ, अब्बड़ श्रद्धा। अब भगवान के दरबार में जाके निवेदन करे लग गे, माता जी के आराधना करत हे, माँ, ते तो दुनिया ल पालन पोषण करइया, हे नी? तिही सृजन करथस, तिही पालन पोषण करथस अउ तिही संहार करथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामायण में लिख दे हे तुलसी बाबा, नाम उमा अंबिका भवानी। उमा मतलब सृजन करता, अंबिका मतलब पालन पोषण करना, अउ भवानी मतलब ये दुनिया प्रलय करे घलो पावर हे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दुनिया में जतका भी शक्ति चलत हे ना, ओकर सबले बड़े शक्ति का हे? मातृ शक्ति। अउ चारों युग में मातृ शक्ति से ही दुनिया ल चलाथे देवता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। ओकर से देवता हार गे हे ददा। तीनों देवता ल लइका बना दिस, नानमुन बात हे। सती अनसुईया हो, त मातृशक्ति बढ़े हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के कृपा से दुर्गा मैया के आराधना करे ल पहुंचे हे, ये बहिर में खड़े हो दिस अउ करन दे पूजा दई, आ तो गेन कही। कइसे? अउ राजा अउ रानी दोनों झन, मनोरमा रानी, भ्रूसंधि राजा, ये दोनों माता जी के आराधना करत हे। आंख से आंसू टपके लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता जी के दरबार में निवेदन करे लग गे, कोन हा? मनोरमा रानी। तब माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो। भजो, जेन भजही नी देवता चघही। मैं पक्का बतात हंव। मौली माता के दरबार हे, सब ला ताली बजा के भजन करना। जोरदार। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। दसों अंगुरिया के अर्ज करत है, केवल शरण तुम्हारे माँ, आशीष दे दे हो। तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयन माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। राजा अउ रानी के आंख में आंसू छलक गे, पूजा करत रहय ना, त माथा टेके त आंख से आंसू चरण में गिरिस माता जी के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, ध्यान लगा कथा सुनो, ये देवी भागवत के कथा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता जी के दरबार हे, हे नी? हाँ, मैं तो नवरात्रि पहिली आ जातेंव, लेकिन मोरो घर एक ठन देवी बइठे हे, ओकरो मोला सेवा करे लागथे। एमन तो नवरात्रि में मांगत रहिन, लेकिन नहीं भइया। हाँ, साल भर में बाहर रथों ही नवरात्रि भर ला। हाँ, जागथों 9 दिन ले। कइसे? त तुम आँखी कान खुसर गे। 9 दिन। कइसे? एक झन चल दिस मोर कर, आए हो ततकी जुवार, कइसे सुट सुट दिखथस गा कथे तब। अब कहीं की नहीं के हमें। अब तोला बता का करहूँ, त बताहूँ तब का करबे ते। हे ही नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हे ही। सब घर हे, अउ गे रिहिन हे, इहाँ फूल हा गिन हे, त सबो झन फूल धर के गे रिहिन, उहाँ चढ़ा दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन ले मैं 9 दिन ले, हाँ, घर ले अइसे कदम बाहर नहीं राखों, 9 दिन ले घरे में रथों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साल भर में उही परब हरे, चैत परब ह, तहन तो 12 महीना तो कथा भागवत में घूमना हे हमला। ये दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ काली रामनवमी भंडारा, ओकर बाद फेर दे आज एती आए। हे नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो माता जी चरण में जइसे राखिस हे, हाँ, आंसू टपकिस ना, शेरा वाली मैया कृपा होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, बेटी, मांग वरदान, का चाहत हस, बोल। अइसे किहिस नहीं, कहे लगे, माँ, ते जगत जननी, सबके मन के बात ल जनइया, हे नी? एको झन तो मोर कोख में हरिया देते, ते जगत के माता, हे नी? अउ दुनिया सब तोर बेटी बेटा हे, हे नी? अब माता बनबे त कतक सुख प्राप्त होथे, ओला तोर से बेहतर अउ कोन जाने। एको झन तो मोर कोख में बाल बच्चा दे देते, अइसे किहिस नी। तब तो दुर्गा मैया कथे, जा मोर आशीर्वाद हे रे, हाँ, जब पुत्र मिलही तोला, अउ भगत होही बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आशीर्वाद देत हे, ओतकी जुवार वो आगे, वो हिचकही ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ना तो आरती जला हे, ना तो फूल चढ़ा हे, ना गुलाल बंदन अर्पण करे हे। हाँ, वो कहे लगे, जइसे एला वरदान दे, तइसने महूं ल दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सउत भला, लेकिन सउत के बेटा भला नहीं। हिजगा हे ना, त भक्ति हिजगा म थोरे बनही बाबा। कइसे? वो जइसे भक्ति करत, तइसने तहूं भक्ति कर, तब तो बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रणाम करे लग गे। हाँ, एला जइसे वरदान दे माँ, तइसने महूं ल वरदान दे। कहे लगे, ओकर मन ह साफ नहीं, मंगइया के मन ह, आत्मा निर्मल होना चाहिए। अउ निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। तोर मन में काकरो प्रति ईर्ष्या हे, मन में कपट हे, त वरदान मांगबे ते सफल होही? नहीं हो सके। तो भगवान के दरबार में जहां भी जाओ, चाहे देवी के हो दरबार, चाहे माता के हो, चाहे गुरु के हो, चाहे कोनो ल प्रणाम करत हस, तोर आत्मा ह निर्मल होना चाहिए। ओमे द्वेष के भावना मत राखो। अउ द्वेष राखबे नहीं त ओकर फल अउ प्रतिफल ह उल्टा होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सउत के भाव, एला वरदान दे, तइसने महूं ल वरदान दे। हाँ, माता जी देखे त ओकर मन में ईर्ष्या हे। हाँ, ले बेटी जा तहूं ला। अब दई दरबार में आए, कइसे नहीं कही, थोरे कही रे भाई, ले जा। हे नी, तहूं ल पुत्र मिलही, लेकिन जइसने माता रही, तइसने पुत्र होही रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे जइसे दई बाप, तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुआर, तइसे तइसे खइरपा। दई ददा म ठिकाना नहीं हे, टूरा के ठिकाना हे। कइसे? रावण के दई अइबी रही त टूरा अइबी होइस। बात समझ आत हे? बिसरवा बढ़िया रहिस हे, पंडित हे, हे नी, शास्त्र ज्ञानी हे, लेकिन 9 महीना गर्भ म धारण करिस ते त अइबी हे। कइसे करबे ते? काकरो कोनो ल मार देते, कोनो मर्डर कर देते, एकर चीज ल छीन लेते, कहीं को महतारी सोचत हे, त वो गर्भ भीतरी लइका हे ते बने होही का? ये बात हे दादा, त माता मन ल ज्यादा समझे लागही ये बात। अब जेकर घर में नारी हे, बढ़िया हे नी, त समझ जाओ ओकर परिवार, हाँ, सुरक्षित हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जेकर घर नारी बिगड़ गे, त समझ जाओ ओकर वंश नाश हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सुंदर, ले, ले, बैठो, बैठो। हव, सब झन इला देखत हे, त मैं ले बइठ जा कहा। हव, माता मन के तीन ठन गोठ कहाँचो नइ सिराय, चाहे वो कथा म जाय, चाहे मंदिर देवाला जाय, चाहे बर बिहाव म जाय, सब ले पहिली वो दूसरा के लुगरा ल देखे। अरे, कतका के बने लुद लुद ले हे कहे। ये तो तीजही हे, आई त कइसे नावा दिखथे? डामर गोली भर के राखे रहे संदूक में। उहाँ ल दूसरा को, का साग खाय बहिनी कथे, रखिया बरी मुर्गा तो हे, तहान अइसे कर दे। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना हे? कथा म ध्यान दो, मइनसे ल देखबे करबो, कम से कम, हे नी? हाँ, कथा म ध्यान रहे, अंते नी। हाँ, का बोलत हन तेला समझबे तब महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आवाज लेट होगे, प्रथम दिन हे, अब कइसे करबे, शुरू शुरू उसने होथे। हे नी? हाँ, काली फेर, हाँ, जल्दी संकेरहा बइठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। राधे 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 श्याम से मिला। राधे। वो अइसे करें तेला बता दे। राधे राधे कहाथे कही। अइसे मुंह कान ल मत तोपो दाई हो, वो मोर पावर हे। एला काली नीचे हो जाही का ये? ये मंच ह कतका बड़ ऊंच हो गे जी, ओकर घेंच अइसे करत। अउ ज्यादा ऊंच करबे तहू पब्लिक ला टेंशन होथे ना, कई झन अइसे करे। एक कनी होही त हम अइसे कर दी। तहन गए हो फेर कथा बिगड़ गे। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे जोरदार। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। ओ राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर आशीर्वाद दे दी, जा बेटी, तुंहर मन के मनोकामना पूर्ण होही। वापस आ गे। गर्भवती होगे। कोन? मनोरमा रानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गर्भवती रथे, ते अति सुंदरी दिखथे माता मन। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील। अइसे मनोरमा रानी गर्भवती हे, ते माता मन के चेहरा सकल हा स्वर्ण के बरोबर चमकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भ बढ़े लग गे, समय बीतत हे, 1 महीना, 2 महीना, 3 महीना, 4, 5, 6, 7 महीना, हे नी? 7 महीना होइस हे, त सधौरी के नियम, वो छोटे रानी घलो गर्भवती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भैया, आशीर्वाद तो एके संग रख दे हे का? मनोरमा अउ लीलावती दोनों गर्भवती होगे। अब गर्भवती होइस नहीं। हाँ। साथे ते काजू किशमिश खाबे वो? हाँ, हाँ। सेव लानो? नहीं। त का खाबे? केरा खाबे? हाँ, हाँ। त का खाबे? कथे छुही। छुही अम्मट अम्मट सुहाथे। हमर गाँव डहर भाई, अउ एती रसगुल्ला छेरत हो, तेला हमन खा जाए। अलग अलग जिला हे नहीं का, कइसे करबे आप? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय प्रभाव, उसने प्रभाव रख माता मन। कहीं चीज हे नहीं, आओ, बस्साथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सधौरी खवाए जा रही, तेमा रंग रंग के रोटी रांधे रथे अउ देथे, दमांद ह झेलथे, ओला का टेंशन। अब बेटी ल देथे, बेटी कथे, "मैं नहीं खाऊं माँ, मोला बस्साथे।" एको ठन तो खा ले रे, तहन एती हमर रफा दफा कर डारबो। एको ठन ल खा दी, ते खा दी, जा रथे ते मन बोलथे। अब बदनाम करत हो बिचारी ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 8 महीना, 9 महीना, अउ 9 महीना होइस तब, हे नी, सुंदर प्रसव आगे ददा। एक जनम राजकुमारा, एक जनम राजकुमारा, एक जनम राजकुमारा, एक जनम राजकुमारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक जनम राजदुलारा, एक जनम राजदुलारा। जनम राजदुलारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोर ये दे, हे नी, लइका गोड़, लइका के हाथ, लइका के मुड़ी जोरदार, गोरा ना। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नी रहे ना? अब दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पी जिए हे। दांत नहीं हे, दूध पी, दांत जागे, भात खा, भोभला होगे त रसगुल्ला खा। अब भोभला मन रसगुल्ला खाथे, बरा मरा नहीं जम। हरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बसुरिया। तू हमारे संवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बसुरिया। गुरु हमारे संवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बसुरिया। घर घर। अइसे गुरुजी देख के, ओकर तेज ला देख के कहे लग गे, मोहे, ये लइका कुंडली बड़ा जागृत हे। कइसे? ये देवी भगत होही, अउ ये लइका के नाम, एका नाम सुदर्शन हो। अइसे, अब मोर बेटा का करही तब ना बांसुरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करंव ये लइका ला? अइसे कहिके मन में सोचत हे, विचार करत हे, मर जाती, हे नी? सउत भला, लेकिन सउत के बेटा भला नहीं। सउत के मन में दुर्गा मैया की जय। चाहे कोई चीज हो, हे भगवान, भोजन आगे दान पान कर ले, मंत्र पढ़थे साधु मन का, राम कहे सुख उपजे, सीता कहे दुख जाय, महिमा महाप्रसाद की, पावो प्रेम लगाय। ये साधु मन के मंत्र हे। ब्राह्मण मन अउ मंत्र पढ़ही, ओम नाभ्याम अभ्यंत शुचि, वो अब्बड़ लंबा हे, भात ह जुड़ा जाय। अरे कहीं नहीं जाना, ते अर्पण तो कर ले, हे भगवान, कहीं अतका कर सकथस, त ओतको टाइम नहीं आत। तब, हे नी, कई झन ल कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुवार ले आहे, उसने मत करो दाई, मोर डर लाग, ये लीले लुलाए बर आहे का रे। सब ल भजन करना हे जोरदार भाई, ताली बजा के मन आनंद हो जाय। कइसे? अगल बगल देखो, अउ जे भजन नहीं करे तेल भक ले दे। इहाँ मुंह फारे बर आहे ते हे। मीरा के मारन हित कारण, पठियो कारण, पठियो जहर भरोसो। मीरा के मारन हित कारण, पठियो जहर भरोसो। मीरा के मारन हित कारण, पठियो जहर भरोसो। राम कृपा से अमृत होइगा, हंसी हंसी। कई झन के चलथे ते नहीं चल। तब एला उलाबे त तो बनही हो। भरोसो गइसो सिया रघुबीरा भरोसो मा। भरोसो गइसो सिया रघुबीर भरोसो। महाभारत भर धर कर अंडा लहुटे वो भटरोसो। महाभारत भर धर कर अंडा लहुटे वो भटरोसो। राम नाम जप पंछी तेरे, कंता टूट पड़ोसो, पड़ोसो गइसो, सिया रघुबीरा भरोसो मा। सिया रघुबीरा भरोसो, भरोसो गइसो, सिया रघुबीरा भरोसो मा। भरोसो गइसो, सिया रघुबीरा भरोसो मा। भरोसो गइसो, सिया रघुबीर भरोसो मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भरोसो गइसो, सिया रघुबीर भरोसो मा। ये बात हे, महाभारत भर धर कर अंडा, है नी? लहू में वो बटरोसो। महाभारत के लड़ई होत रहिस नी, त उहाँ लहू के नंदिया बोहात। तिहाँ भरदर चिरई ढेला ढेला में लुकाथे। ढेला जोताय रथे ना खेत हा, ते ढेला ढेला में लुकात हा। विजेंद्र खूंटे के ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण होहे, भगवान मनोकामना पूर्ण करे। बोहनी होत हे अब का? धीरे धीरे आही, अउ कइसे अउ आही? हाँ, धीरे धीरे आत हे। तग, है नी, अब बंगाल से आगे, गोदना से आगे, फेर लोहरसी से आओ, धीरे। अब जब बंगाल से आ सकथे, तब अब ए दे, ए दे। हाँ, निकलत हे, अब डोकरी दई घलोक निकलत हे। हाँ, कइसे करबे? माता मन के कृपा तो हे, ओमन दया कर दिस नहीं, ते अब्बड़ दया करथे। कतेक कर पइसा ल कोचकही तेल वो कलेक्टर नहीं जान सके, मैं बता देत। ओकर घर वाला नहीं जाने, दूसरा काला जाने। हाँ, हमर बैगिन दई के ओर से, हाँ, द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में, माता जी, हाँ, की कृपा हे। चलो, ममा दई बर गाना गा दे। ममा दई, ममा दई, दई के पे मोर दई। ममा दई, ममा दई। हाथ ल टांगो, सब बोल तो ममा दई बने बर। अभी नहीं बनबे त भविष्य में बनबे। ममा दई, ममा दई, दई के पे मोर दई। ममा दई, ममा दई, दई के पे मोर दई। तोला खवाहूँ दूध मलाई हो, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। ममा दई, ममा दई, दई के पे मोर दई। ममा दई, ममा दई, दई के पे मोर दई। भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कइसे कम हो जात वोल्टेज के की? जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे कंवरिया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजे रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजे रमैया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया। मंदिर मंदिर, जय हो। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। चले लगे राजा शिकार करे बर। हाँ, चिरई करे चाँव न कौआ करे काँव, बाघ भालू करत हे हाँव हाँव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े बड़े हिंसक हिंसक पशु हे वो। कइसे? एक पेड़ में चघे रहय गा एक बाघ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा धनुष बाण ताने हे, बाघन ला, घोड़ा के बाघन ला मुँह में चाबे अउ रचरचात ले कनपट के जात ले बाण खींच के चलत हे घोड़ा टाक, शिकारी घोड़ा हे ना। कइसे? एको ठन कुकुर ल सिखो दे रहा, हमर डहर अब्बड़ कमार भूंजिया। वो कुकुर ल सिखो दिही नहीं तो कुकुर ह अइसे सीख जाय रथे, त मइनसे जे काम ल नहीं करबे ते काम ल कुकुर कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये, हाँ, बइठ, काकर लइका ए मन, बइठार, बइठ जा। ओहू जही का? कहाँचो जात का बबा हा कथा। हाँ। ले जगह देते हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। राजा शिकार करे बर गे अउ पेड़ में चघे रहा वो बाघ, ऊंचे ल छलांग मारिस गा ओकरे ऊपर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा ल दबोच दिस, गर्दन ल खींच दिस, घोड़ा ल गिर गे, पेट भर लहू ल पीस अउ, हाँ, चल दिस गा शेर। मरे परे हे कोन? राजा। समय बीतिस हे, शिकारी घोड़ा वापस आए लगे, खून में लथपथ हे घोड़ा, समझ गे कि राजा घात हो गे, तइसे लाग। बिहान दिन मंत्री सैनिक लेके जाके देखथे, हाँ, ते नहीं हे, राजा के प्राण निकल गे हे गा। वो तो खींच डार रहा हे, नोच डार रहा हे शरीर ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे, लाश ल लानिन, रानी ल पता लगिस मनोरमा ला, त तो गिर गे पति के वियोग में। रानी रोए लगे, माली, तोर बिना जीवन कैसे बीतही माली, तोर बिना मैं कैसे जीहूँ मालिक, मैं का करूँ जोड़ी। लइका ल देख के रोए लग गे। भरे जवानी में विधवा होगे। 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 बेटा में प्राण ओधा के। बेटा में प्राण ओधा के। समय ला वो हा बितावे, बितावे। जय हो। भरे जवानी में रंडिया होगे। भरे जवानी में रंडिया होगे। भरे जवानी में विधवा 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 होगे। पति लाश ल पकड़ के रोए लगे, मालिक, ये लइका ल मैं कैसे पोसूं मालिक, तोर बिना मोर जीवन कैसे बीतही मालिक, मैं का करूं जोड़ी। पति की याद में रोए लग गे, लेकिन वो दुष्टी रहा, तेला दुख नहीं होइस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। लीलावती के मन में प्रतिशोध हे। हाँ, ये बड़े रानी ज्यादा प्रेम करथे। अउ ओकरे पुत्र ल कहिके मन में प्रतिशोध रहा, ओकर आंख से आंसू नहीं गिरिस, अइसने पति घलोक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ये स्वार्थ हे दुनिया, समझ जा। स्वार्थ लागी करे सब प्रीति, अउ सुर नर मुनि सबके यह रीति। पति अउ पत्नी में अगाध प्रेम होना चाहिए। नारी बिना पुरुष अधूरा हे अउ पुरुष बिना नारी अधूरा हे। कइसे? पति बीत गे त नारी मर गे, नारी बीत गे त पति मर गे। अतक अगाध प्रेम हो तब वो पति अउ पत्नी के जीवन ह सफल हे। कइसे? आजकल तो बड़ विचित्र हे। कइसे? अभी कोरोना होइस ते का परीक्षा तो हे वो ह गा, कोई बीमारी सीमारी थोरे, मइनसे बर आहे का? कुकुर ल होइस कोरोना, तुंहर गांव के धुन भैंसा ल होय। हमन वहां गरम पानी पियत हन, अदरक डारो रे, ये डारो रे, तब ले कोरोना नहीं छोड़िस। वो कते करा वैक्सीन लगा हे कुकुर ह? दोनों से मास्क बांधे। तोला कोरोना हो हे, तोरे जूठा ल खा दे। गांव भर ला कोरोना हो हे, गांव भर के जूठा ल खा के डामर रोड में सूत जाथे। आ चपक तोर हिम्मत हे ते कही। वो ट्रक चलत ते में नींद भर सुतत हे। अब हमन हा परोसी ल कोरोना होइस ते परोसी नहीं सुतिस। कइसे? दूसरा ल कोरोना हो हे, दूसरा मर गे ददा। डर में, बीमारी में कम मरे हे, डर में ज्यादा मरे हे। अउ कई झन तिरस्कार में मर गे। उही परिवार बर अपन जीवन ल खुवार कर दी। कइसे? अब उही परिवार ओकर सग बेटा हे, ते तिरस्कार करत हे। ददा ल कोरोना हो गे, बेटा का धुरिया रहा रे, ये देखा, दवाई खा, अवेल भात ल खा, ओकर थारी ल अलग कर दे रे, की ता। नानमुन बात हे, ओतका जुवान वो माता पिता के हृदय में का दुख होइस होही, हे भगवान। मरे जी एक सहारा होय के मोर बेटा ला, त आज वही तिरस्कार करत हे। अइसे कई कई झन मन नहीं, हाँ, तिरस्कारे में मर गे भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मरे के समय में हमर बेटा खड़े नहीं होय, त दूसरा का भरोसा हे जी? तेकर ले जीवने बेकार हे। कई कई झन वो उच में मर गे, वो दवाई नहीं खाई, ना भात नहीं खाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हमन मरत हन परिवार हे, आई हमर घर वाला बड़ प्रेम करथे दई, अउ तोला कोरोना हो गे ता, वो घर वाला दूसरा खोली में चल दिस। ते मरबे त मरबे, वो तोर संग में हमन थोरे मरबो कहे। हे नी, पति कहत हे, "ई हमला बड़ प्रेम करथे जी, हमर घर वाली।" अउ तोला कोरोना हो गे ता, वो तोर घर वाली लोग लइका ल धर के मइके चल दिही। हे, इहाँ हो हे दई, हमन सबो झन मर जाबो ते कल, हम मइके जात हन कहे। कइसे? अइसने होय हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, तब फिर का मतलब ते मरे जी एक जुआन सफा, अइ नहीं होइस, खड़े नहीं होइस, ओतका जुआन तक कोनो मकसद हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन डर में मर गे, परोसी ल कोरोना होय ते, ये बाबा फैलथे कहिके डर में मर गे। त गब्बर सिंह कह के गया, वो डर गया, वो मर गया। गब्बर सिंह कह के गया, वो डर गया, वो मर गया। मरे बर डर रही तेला भगवान नहीं मिले, जे मरे बर डर रही तेला भगवान मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भक्त ध्रुव 5 साल ले, हाँ, उमर में अपन दई ददा ल छोड़ के निकल गे वो बेचारा। मरे बर डर रहिस, नहीं डर रहिस। हे नी? सबरी जवानी से लेकर बुढ़ापा तक, हे नी, जंगल में समय ल काट दिस। त गा, अब तो शिवरी नारायण वहाँ सिटी हो गे, पहिली तो जंगल रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हाँ, घनघोर जंगल, 14 बरस में 12 बरस ला भगवान राम ह इही कर बिताय हे छत्तीसगढ़ में। हमन नानमुन भाग्यशाली नहीं होन जी, जे धरती में हमन निवास हे। कइसे? जे धरती में भगवान ह बनवास काटे हे, कोन जनी कते कर सुते रहिस होही। अभी बिल्डिंग बना हे, ती कर सुते रहिस होही ता। बात समझ आत हे? कते परफेक्ट बता दिही के एदे कर रहिस हे भगवान ह कही। वो तो दुनिया भर के मालिक हे, ओकर मर्जी कन्हो कर रेंग दे होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये धरती पुण्यात्मा हे। कइसे? अब 12 बरस हमर ये छत्तीसगढ़ में बिता हे, ये बड़े भाग्यशाली हन। अब इही क्षेत्र में, हे नी, सबरी माता कर अइस हे त शिवरी नारायण तो अइस होही, अब अइस हे त एती गिस हे बेचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नानमुन भाग्यशाली, चारों जुग में हमर छत्तीसगढ़ नाम कमात हे। त जय हो मोर धरती मैया, जय हो मोर सोन चिरैया। जय हो मोर धरती मैया, जय हो मोर सोन चिरैया। हो, हो, मोर धरती मैया। हो, मोर धरती मैया। जय हो मोर धरती मैया, जय हो मोर सोन चिरैया। जय हो मोर धरती मैया, जय हो मोर सोन चिरैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, राजा बीत गे, पत्नी अधूरा हो गे, लइका ल देखे, हाँ, हाँसे त लइका के हाँसी ल देख के माता प्राण ला ओधा हे गा। पति की याद आय त रोय रस रस, लेकिन ये हा, अरे पति बीत गे, अब कइसनो करके मतलब मरवा देते त मोर बेटा राजा बन जातिस। देख, त दशगात्र कार्यक्रम होइस राजा के ना, त लीलावती के ओकर ददा घलोक आय रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दमांद मर गे त ससुर नहीं आही जी। अब आय रहा तब कहे लग गे, पिताश्री, एक काम कर देतेव। कइसे? बड़े बेटा उही हरे, बड़े रानी के बेटा, अउ नियम के आधार तो उही राजा बनही, तब मोर बेटा का करही? कइसे? त एक काम करतेन। कइसे? ते आधा रात के सैनिक लेके आते, अउ महतारी अउ बेटा ल मरवा देते। अब मरतिस तहन मोर बेटा राजा बन जातिस। कथे, का होही बेटी? पुत्र प्रेम अउ बेटी प्रेम अब्बड़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मोर बेटी दासी बन जाय, नौकरानी बन जाय, कहिके कोनो नहीं सोचे रे भैया। अइसे बात। अर्धरात्रि के सैनिक सकेलिस अउ सतखंडा महल में रानी अउ वो लइका सुते रहय, आग लगा दिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आग लगाइस तेला मंत्री देख डारिस, कथे, अरे, ये तो रानी अउ ये बालक ल मारे के षड्यंत्र चलत हे। हाँ, मंत्री पहुंचिस, रानी दाई, खोल दरवाजा, खोल। अरे, खोलिस दरवाजा त मंत्री जी आधा रात के कथे, का बतावंव दाई, बात अइसे, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तोन, अइसे, अइसे, अइसे। ये आगी लगे नहीं हे, लगाय गे। कोन हा? कथे, तोर सउत हा, छोटे हा। लीलावती ला कर रखवा हे, सउत भला, लेकिन सउत के बेटा भला नहीं। हाँ, ये राजा इही बनही कहिके एला मारे बर षड्यंत्र करे हे दाई। अगर अभी रबो त ओकर पास में सैनिक हे, काट दिही, मार दिही, तब चल मोर साथ में। अरे, बालक ह जियत रही त कतको इसने राजधानी मिल जाय। अइसे कि पति बीत गे तेकरो मन उदास हे गा, कहाँ के राजकाज में मन चले? कइसे? का होही मंत्री जी, चलो कि त गुप्त रास्ता राजा मन पहिली बनाय रहय, कोई समस्या आ जाय त उही गुप्त रास्ता बल निकले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंत्री तलवार ले हे, मसाल जलइस, अउ उही गुप्त रास्ता बल ले सुदर्शन ओकर माता मनोरमा, ये दोनों लेके चले लग गे जंगल के राह पकड़त। त गा दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। गावत वेद पुराण ह थक गे। गावत वेद पुराण ह थक गे। नइ पाइन कोनो पार कन्हैया, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे वो बालक ला लेके अर्धरात्रि के मंत्री के साथ में रानी निकले लग गे गा सुदर्शन ला लेके। बियाबान जंगल में रास्ता निकलिस, मसाल धरे हे अउ चले लग गे दोनों के दोनों। त जंगल मन में पहिली साधु मन के आश्रम रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो आश्रम में गालव ऋषि के निवास रहय। ये गालव ऋषि कोन हे? भृगु ऋषि के चेला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी गालव ऋषि, गालव ऋषि के निवास रहे भैया। निवास रहे भैया। सिद्ध आश्रम, सिद्ध आश्रम पहुँचन लागे रामा। पहुँचन लागे रामा। ए मेरे मन कर ले भजन, ए मेरे मन कर ले भजन, ये घड़ी वो घड़ी आएगी, चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। ए मेरे मन कर ले भजन, ए मेरे मन कर ले भजन, ये घड़ी वो घड़ी आएगी, चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे गालव ऋषि के आश्रम में पहुंचिन हे, तो निवेदन करे। गुरुजी देखिन त तपस्या में बइठे गुरुजी, अइसने माला धरे। हमरो गुरुजी दे हे बेटा, राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोड़ी जपबे। गालव ऋषि आंखी मूंदे हे, माला जाप करत हे, संत महात्मा ल जाके प्रणाम करे लगे, प्रणाम गुरुजी। हाँ, देखिस ग साधु कथे, आव, आव, बइठो। वो तो आंखी मूंदी तहां सब ल जान डारिस ओ, साधु मन त्रिकालदर्शी होथे, भूत भविष्य वर्तमान सब ल जानने वाला। आंखी मूंदी तहां सब दिख गे, डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल पूरा। महूं रिहर्सल करेंव गा, कते कर हे लोहरसी कही, नी दिखी। भात खा के सुतइया मन ल दिखी जी, ओमन कर्मयोगी, हमन सब भोगी हन। भाई उसने कर्म ही नी करे हन त थोरे देखे सकबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर गालव ऋषि कहे लगे, बेटी बताए के जरूरत नहीं, इहिंचे रहि जा, इहिंचे निवास रहि जा। जइसे संत महात्मा मन, हाँ, सब ल जानने वाला हे, तब तो महात्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, का नाम दाई? ज्ञान प्रसाद साहू, कृष्ण कुमार साहू, भेलौनी से, ये मन 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। श्रवण नेताम, शिव प्रसाद नेताम, चाचा भतीजा आमगांव के ओर से 110 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, अदिति साहू, प्रियंका साहू अउ मिलदा, मिसा से, मिसदा, अब ले अउ आबे, हैं? मोरो गिराहिक ला बनाहूं त तो हाँसथो। हाँ, भगवान के चरण कमल में रामेश्वर पटेल, सतीश पटेल एवं, हाँ, समस्त भूत परिवार। इमे भूत परिवार लिखा हे, हवे ना? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंत्र जाप चलत हे, लइका अनजान में वो नाम ल जपे लग गे। त गा, हे नी? अजी सादर जपही अनंग अराती, रामा सिया रामा। सादर जपही अनंग अराती, रामा सिया रामा। तुम पुनि राम राम दिन राती, रामा सिया रामा। तुम पुनि राम राम दिन राती, रामा सिया रामा। तुम पुनि राम राम दिन राती, रामा सिया रामा। तुम पुनि राम राम दिन राती, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लइका वो क्लीम शब्द ल पकड़ लीस अउ क्लीम शब्द ल पढ़ के दिन अउ रात वो नाम के जाप करत रहय, क्लीम क्लीम कहि। एक दिन एला गुरुजी सुन डारिस, कथे, "बेटा, का केहे?" कथे, "साधु मन कहत रहिस त क्लीम कहि कथों महाराज, एकर प्रभाव जानथस?" कथे, "नी जानों गा, साधु मन किहिस तेला पढ़ देथों।" कहे लगे, "बेटा, ये काली माता के बीज मंत्र हे, हे नी? अब एला तोला ग्रहण करना हे अउ पाठ करना हे, त माता जी के सामने में बइठ के पाठ कर, आसन लेके पाठ करना हे। हाँ, जिहाँ पाबे तिहाँ किलिम मिलिम नी कहना हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोन माता के आराधना करों? कथे, "तोर मन में जोन माता बसे हे, ओकरे आराधना कर। जो इच्छा करिहैं मन माही, अउ हरि प्रसाद कछु दुर्लभ नाही।" ओकर अनेक रूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? जोन भाव से ते पूजा करबे, उही भाव से तोला दर्शन दिही ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात अर्जुन अउ हनुमान जी दोनों झन एक दिन टकरा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्जुन ला अपन गांडीव धनुष के अभिमान हो गे अउ समुद्र किनारे में हनुमान जी ओकरे संग, हाँ, मिल गे गा, कहे लग गे, हे नी? ये समुद्र ला भगवान राम हा बेंदरा भलवा मन सन सब पथरा म बांधे रहिस। एला त अभिमान रहय, कहे लगे त ओ दारी उसने धनुर्धर नी रहिस जी। भगवान चाहतिस ते बाने बान में चला देतिस, बाने बान में पुलिया बांध देतिस। अब हाँ, बेंदरा भलवा मन पथरा ल ढुलाइन हे तब बांधे हे कथे। त राम में सामर्थ्य नी रहिस का कहाथे? हनुमान जी कथे, "अरे, एला अपन धनुष बान के बड़ा अहंकार हो गे, तइसे लागथे। भगवान दुनिया ल चलात हे, लेकिन पुलिया ल बंधवाए बर काबर? कर्म करो, अउ कर्म करो, फल ल भगवान दिही। आदमी कर्मे नी करही, त ओकर फल ल भोगबो कही थोरे बनही।" वो तो एक से एक विद्या रहिस, लेकिन महाभारत लड़ई काबर होइस? चाहतिस ते भीष्म पितामह एके दिन में सब ल खतम कर देतिस। अतका पावर, द्रोणाचार्य म पावर रहिस हे। कइसे? हाँ, कर्ण म पावर रहिस हे, लेकिन नहीं, भगवान ह खेलात हे, तेमे ते कतको विद्या वाला अस नहीं, त ओकर करनी चले भइया, उही हरे खेलाने वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दुनिया में कोई चीज ला प्राप्त करे बर कर्म करे लागथे, अउ कर्म करहूं कहिके वो बेंदरा भलवा वाला सब ला पथरा ल ढुलाइस हे, नहीं तो धनुष बान तान रहिस, समुद्र देवता प्रकट हो गे रहिस भगवान करा। जगह देबे के नहीं देस, नहीं ते एक बान मारहूं सुखा जाही। झन सुखा ददा, इहां मछरी मन हड़बड़ा जाही। अब बड़ जीव जंतु हे महाराज, अब मोर सेती दूसरा काबर मरे? तब कइसे? ले पुलिया बनाए बर मैं ठहरा दूं भाई पानी ला। हाँ, लहरा नहीं मारो, कम से कम कर्म ल करो महाराज। चाहतिस ते भगवान हा जगह दे कतिस नहीं तो ओतका दूर समुद्र घुस देतिस, सुखा जातिस गंगा सागर में। 12 साल में वो शिवलिंग हा, हाँ, डूबे रथे, अउ जे दिन ओकर तिथि रही नहीं, उही दिन समुद्र अइसे घुस दिही, बीच में जगह दे देथे, दर्शन करा, अउ तहन फेर बुड़ जाही 12 साल बाद। तब पानी कम हो जाथे का समुद्र में? कथे 12 साल में पानी ओतकीच हे, लेकिन ओकर प्रभाव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमन पर साल सावन में काबी कंबोई गे रहे। हाँ, 6 घंटा में समुद्र अभिषेक करथे, बोर देथे 6 घंटा शिवलिंग ला। अउ 6 घंटा छोड़ही, 6 घंटा मइनसे पूजा कर, 6 घंटा समुद्र के मछरी मन पूजा करथे। ओ जगह म हमन गे रहेन भई, अउ देखे हन। हाँ, पानी जब आना होही नी, हाँ, इहाँ ले वहाँ सरसीवा असन रही पानी। हाँ, जब पानी आना होही नी, पुलिस लग जाथे, "चलो, चलो, अब अवइया हे पानी," कहे। अउ सही में सन, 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 सन पड़थे गा पूरा। हाँ, मैं ऊंचे देखें, बा, ये 2 मिनट में दुनिया ल बोर दिही। ये भगवाने मन रोके हे दादा। ओतका बेग से बढ़थे समुद्र ह नी, तो मंदिर ल पूरा बोर देथे। यूट्यूब में सर्च करो, काबी कम्बई कहू तहन आ जाही। ओला देखबे कतका बोरथे मंदिर ल समुद्र। 6 घंटा में फेर छोड़ दिही, 6 घंटा में फेर आही, फेर बोर दिही। ये, त पानी बढ़ते रहती तब बांधते। कइसे? 2 घंटा नी लागे दुनिया ल परलय करे बर। अब हमन रबी फसल बोथन सरी। हे नी, 4 महीना का गारंटी, एक दिन, 1 घंटा गारंटी नहीं। कतका जुवान का हो जाही तेला। कइसे? तो भगवान के नाम लेते रहो। हाँ, जीवन में सार्थक बनना हे, जीवन ला बढ़िया बनाना हे, तो ओकरे शरण में रहन ददा। एकरे सेती हिंदू मन के 12 महीना पर्व हे जी। भगवान के नाम लेत रहो बेटा। संत महात्मा मन सब नियम बना दी कि एकर एकर चरण ला पकड़ो, हाँ, बाँचना हे तब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात, ये आस्था बने हुए हे, हर पर्व बने हे, ते काबर हे? आदमी सही रद्दा म लाने बर। कइसे? त जतकी नवरात्रि होथे, ओतकी बैला ल लानथे आदमी। बात समझ आ गे? त तो बैला असन केचा काचा होथे, कन्हो करके का जाथे। रात दिन ते मर्डर करबे, तोर बबल बाँचबे ते हे, तोरो होही उसने। चकाचक गोंदबे त तोर गोंदई नहीं होही कथे। ये सब बात हे दादा, बड़ विचित्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते भगवान बर एक हाथ तो लमा के देख, तोर बर भगवान 10 हाथ लमा दिही जी। हव, सदन कसाई रही, सदन कसाई। अउ वो मांस ल तौले त कामे तौले? सालिकराम में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सालिकराम में कहिके नहीं जाने, तरिया पार में गिस, तेहा बड़ पथरा पा गे गा। ई में तौलहूँ कहिके ओला राख दे, बट बना दे रहा। एक डहर मांस ल तौले, एक डहर बट। 1.5 किलो का हे, 1.5 किलो हो जाए, आधा किलो का हे त आधा किलो, ओ दारी कहाँ बट सट। वजन ओतकी हो जाए, वो सालिकराम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला देख डारिस एक झन पंडित देवता। हाँ, का नाम? फुलसाय। तोर नाम हे? हाँ, ओकरे सेती मैं घबरा गे रहेंव। हाँ, फुलसाय बेटा के नाम हे। हाँ, एला छोटे बनाते हो गा, हमरे बर टेंशन होथे गा, घाटा मोरे हो जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नान नान हे ते मन उहाँ ला आंकड़ा लगा डारथे। अई ओत नियम रे दई ते कल हटा भई गे नहीं जान स्थिति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सदन कसाई रहा ते मांस ला, वो सालिकराम में तौले, ओला एक ठन पंडित देख डारिस कथे, "ए सदन," कथे, "काय महाराज?" "हमर भगवान मानथन तेल ते मांस तौले बट बनाए हस।" "भगवान हे जी?" कथे, "हव।" "ये लेग जा भाई, भगवान हे ते," कहिके दे दिस गा। ओला लानिस, गंगा जल में धोइस, दूध दही पंचगव्य में स्नान कराइस अउ तुलसी चौरा मढ़ा दिस, चोवा चंदन लगाइस, अउ पूजा करत हे पंडित देवता। त गा, तुलसी के चौरा में सालिकराम, का खाबे हो सालिकराम। तुलसी के चौरा में सालिकराम, का खाबे हो सालिकराम। तुलसी के चौरा में सालिकराम, का खाबे हो सालिकराम। तुलसी के चौरा में सालिकराम, का खाबे हो सालिकराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सालिकराम भोग पाए न कहीं पाए। पंडित कथे, "महाराज, ते अब मांस तौलत रही तिहां रहे अशुद्ध में, अउ तोला लान के पवित्र करके पूजा करत हूँ, भोग लगात हूँ, नहीं पा जाते।" कहे लगे, "मैं नहीं पाऊँ।" कइसे? मोर सेती वो सदन कसाई पूरा परिवार जियत रहिस, अउ नान ले त मैं कामे तौलही, हे नी? मोर सेती ओकर परिवार के संतुलन बिगड़ गे, तब चल मोला लेग ओकरे कर तब बनही। का करे पंडित वो सालिकराम ला धर के फेर आइस, "ऐ सदन," कथे, "काय महाराज?" "ये भोग नी पात हे भइया तोर बिना, तोरे कर रहूं तब पाहूं," कहि कथे। अइसे किहिस, सदन रो डारिस गा, "वाह मालिक, मैं अतका पन गलत काम करत हों, त मोर परिवार बर ते सोचत हस, हे नी? त आज ले ए मांस काटना बंद कर देथों," किहिस। ते मोर बर अतका प्रेम करत हस, त मैं एक ठन गलत काम ला छोड़ नहीं सकत। वो मांस काटना बंद कर दिस अउ सालिकराम ला तुलसी चांवरा में स्थापना करिस अउ हाथ जोड़िस हे, भोग पाए लग गे भगवान। पंडित कथे, तोरे कर रही रे भैया। चल दिस महाराज। सदन कसाई कथे, महाराज, मैं अतका पाप करे हूं त जगन्नाथ के यात्रा करहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पर पाप है नहीं, प्रणाम करिस अउ तीर्थ यात्रा में निकल गे। अब पैदल यात्रा जात जात एक ठन गांव में रात्रि होय लगे त एक ठन परछी ल मांगिस एक झन, पति अउ पत्नी रहय। हाँ, पति के बुढ़ापा आ गे हे, पत्नी जवानी अवस्था में हे, है नी? अउ कामनीन हे वो नारी, कहे लगे, माता राम, इही परछी में सूत जातेंव। कथे, ले सूत जा, का होही? अब जइसे आधा रात होइस नी, त कामनी नारी रहय, आके सदन कसाई कर कहे लगे, ए राहगीर, कइसे? मोर इच्छा ल पूर्ण कर, मोर कामना ल पूर्ण कर दे। कथे, माँ, पर स्त्री मात समान, ते महतारी के बरोबर आस। अब मैं तीर्थ यात्रा करे ल जात हूँ, अउ ते अइसे, अरे, ते मोर कामना ल पूरा नहीं करबे, तोला सूली फांसी देवा दूँ। कहे लगे, चाहे मर जांव, लेकिन ये गलत काम में नहीं फंसूं मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आवाज लगा दिस, चोर आहे कहिके, पकड़ा दिस, राजा कर लेगिस। कथे, ये चोरी करे ल आ रिहिस महाराज। राजा कथे, एकर हाथ ल गोंद देव किहिस। सदन कसाई दोनों हाथ ल गोंद दीन, काट दीन, अउ काटिस त सदन कसाई दुख नहीं मानिस महाराज। अच्छा करे कटवा देते, काबर? ये कई ठन कुकरी ल गोंदे हे, ये दोकहा, एकरे सेती मोला फल मिल गे। अच्छा करे हाथ ल गोंदवा दे के, छुटवा हाथ, है नी? अउ चलिस जगन्नाथ रथ, है नी? जइसे जगन्नाथ कर पहुंचिस हे, त हाथ नहीं हे, काला प्रणाम करे, अइसने गिर गे भट। मालिक, हाथ रहितिस ते जोड़तेंव, हाथ नहीं हे, काला जोड़हूं किहिस नी। आंख से आंसू बरसिस हे, ओ डंडा सरन परे रहय, कटे रहय ते डेना बल अउ निकल गे भुजा, अउ जुड़ गे हाथ। सदन कसाई उठ के देखथे त कथे, वाह प्रभु, मोर हाथ गोंदा गे ते जुड़ गे, बड़ा दया करे, कृपा करे। नानमुन बात हे। अइसे त कर्म ल करो रे भैया, गलत काम जब भी छोड़ दो, उही कर ले, तोर जीवन सुधर जाय, है नी? आजकल हमन उही में फंसे फंसे हन, चाहे नवरात्रि होय ते शिवरात्रि होय गा, है नी? चलना हे त कइसे करबे आदमी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब वो गणेश ल माने, न पिता ल माने, न दुर्गा ल माने, न कहीं चीज ल नहीं माने। हव, आजकल तो महाकाल वाला हो गे हे आदमी। जय महाकाल कथे अउ धोंकथे। शिव जी का कहाथे, जतका बुराई हे तेन मोर ला दे दे भैया, अउ सद्गुण ला मोर कर ले लेग जा। त हमन उल्टा करथन, बुराई ला हमर राखथन, त ओमे कहाँ जीबे ते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गणपति क्लॉथ से स्टोर खरौद से लक्ष्मण, लक्ष्मेश्वर चौक से 551 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। भगवान मनोकामना पूर्ण करे, मनोकामना पूर्ण हो। अशोक साहू ग्राम, हाँ, बगबुड़ा हे का? हाँ, उनकर ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। टापेश विश्वकर्मा, गगन विश्वकर्मा, दीप विश्वकर्मा, प्रियांशु विश्वकर्मा, हाँ, खोखरी गांव से 50 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। शीश में लिख दे हे, चमकत हे। हरना राय का गा? हर नारायण खरना, पत्नी शशिकला। ये शीश में मत लिखे करो जी, ये चमकत हे, समझ नहीं आता। हाँ, अउ लिखे लिखे हे गा। 201 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। कोमल के ओर से, हाँ, 50 रुपया, रावण ग्रुप कहा, 51 रुपये द्रव्य दान अर्पण आहे। गोलू साहू, हाँ, ट्रांसपोर्ट, तिलई से दिनेश मनहरन, मुकेश सिंह सारवा और अभिषेक सोनवानी, विजय इंटरप्राइजेस पामगढ़, इकर ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। शोभाराम विश्वकर्मा, हाँ, जोंधरा भिलौनी से 20 रुपये द्रव्य दान अर्पण। शिव नारायण, हाँ, सरपंच महोदय, बारगांव से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम कटनई अकलतरा से शिव शंकर साहू जी, सूरज कुमार साहू, टीकम कुमार साहू जी 50 रुपये द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। क्लीम शब्द ला पकड़ लिस, कलीप किहिस, कलीप मतलब नपुंसक। अउ क्लीम किहिस ना तो कालिख बीज मंत्र हे। गुरु गालव ऋषि कथे, बेटा, आसन लगा के ए मंत्र के पाठ कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो क्लीम शब्द के नाम उच्चारण करे लग गे, माँ के दया हो गे, हे नी? सिद्ध करे लग गे वो मंत्र ल गा। तब गालव ऋषि कथे, बेटा, हे नी, जोत जला ले, आराधना कर माता जी की। तब जग जोत जवारा, जगमाता जगमाग हो। जग जोत जवारा, जगमाता जगमाग हो। जग जोत जवारा, जगमाग जगमाग हो। जग जोत जवारा, जगमाग जगमाग हो। जगमागा जगमग मैया, जगमागा जगमग हो। जगमागा जगमग मैया, जगमागा जगमग हो। जगमागा जगमाग हो रे हो, जग जोत जवारा, जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा, जगमाग जगमाग हो। जगमग जगमग जोत जलत हे, चहुदिस करत हे अंजोरे। जगमग जगमग जोत जलत हे, चहुदिस करत हे अंजोरे। जगमग जगमग जोत जलत हे, चहुदिस करत हे अंजोरे। जगमग जगमग जोत जलत हे, चहुदिस करत हे अंजोरे। नान्हे नान्हे लइका हवन, नान्हे नान्हे लइका हन, परत हन तोरे। जग जोत जवारा, जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा, जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा, जगमाग जगमाग हो। जग जोत जवारा, जगमाग जगमाग हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। निरंतर क्लीम शब्द के नाम जाप करे लगे सुदर्शन महाराज। समय बीतत हे, आठे पाठे लइका बाढ़त हे, अइसे कृपा होगे माता जी के, तो प्रगट होगे देवी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे सुदर्शन, मांग वरदान बेटा, का चाहिए? कहे लगे, माँ, मोर जीवन में तोर अब्बड़ कृपा हे, तोरे दया से मोर जनम होहे कथे, तो दया करते, जे मोर जीवन में काम आय, तइसने चीज मोला प्रदान कर। तो आशीर्वाद दे दिस, अक्षय तुनीर दिस ओला, हे नी, विजय धनुष। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये धनुष अउ बाण से कोनो तोला पराजय नहीं कर सके बेटा। ये विजय धनुष हे अउ अक्षय तुनीर, एमे के बाण ह कभी सिराय नहीं, अउ एमे से बाण छूटही ते पराजय होय नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये छतरी हे, अउ भुजग बल से तोला विश्व विजेता बनना हे, मोर आशीर्वाद हे, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मातृशक्ति में पावर हे नी। महाभारत होइस हे, तब बर्बरीक दू ठन बाण धर के गिस बर्बरीक। 18 दिन के महाभारत हे। अब बड़े-बड़े, हे नी, वीर मन सब मर गे ओमे, लहू के नंदिया बोहा गे। अउ लड़े ल जात हे नी, ते दू ठन बाण धर के जात हे बर्बरीक। ए कोन हे? घटोत्कच के लइका हे, भीमसेन के, हे नी, नाती हे। अउ ओकर ददा बबा अर्जुन कहात रहे, ते मन ह सब, हे नी, लड़ई म अल्लर हो गे हे, काबा काबा बाण ह नी पुरत हे, हे नी, वो लोहार ह पजात पजात मर जात। कतका बनही वो बाण धनुष, हे नी? पुरत नहीं हथियार, अतका लड़ई चलत हे। अब ये दू ठन बाण धर के जात रहा। कइसे? अउ माता जी के आशीर्वाद रिहिस ने, विजय धनुष के बाण, ये बाण ह पराजय नहीं करे बेटा। त ए कार जात रहा हे, 18 दिन के महाभारत होही, अउ जे जीतही तेला हरवा दूहूं, अउ हारही तेला जिता दूहूं, कहिके ये भाव में जात हे। बीच में कृष्ण भगवान आ गे। कृष्ण कथे, "बर्बरीक, कहाँ जात हस?" कहे लगे, "महाराज, मैं लड़ई देखे ल जात हँव।" "त लड़ई देखे ल जात हस, त ए बाण ल काबर धर के जात हस?" कथे, "आखिरी में करहूँ जी लड़ई।" "कइसे?" "जीतही तेला हरवा दूहूँ, अउ हारही तेला जितवा दूहूँ।" भगवान कन्हैया कथे, "मैं लीला रचे हँव, तेला खा दिही, कइसे करँव?" "त गुरु बनाए हस जी?" कथे, "नी बनाए हँव।" "त बिना गुरु के तोर सिद्धि का काम के? त तिही गुरु बन जा न महाराज।" कथे, "ले ठीक हे, मैं गुरु बनहूँ, लेकिन गुरु दक्षिणा देबे तब।" "त का चाहिए?" "त मांग ले।" ये चक्र सुदर्शन ला छोड़िस अउ चक्र ले मुड़ी ल गोंद दिस ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चक्र ले मुड़ी ला, हाँ, ये गए, बॉर्डर से बाहर हो गए। एला दे दे का नंबर दे कर एला। सब्बो झन मुही धोत नहीं बने धरे। ते इधर आगू धर आ जा के होगा ऐसे। अमृत बनी तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ओ बेंजो वाला कहाँ जाहू? अउ उधाल दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, एकदम कैलाश में चघ जबे तहू टेंशन हे, मैं पहिली बताए हँव ना, होही चूसू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। चक्र ले मुड़ी ल काट दिस, गुरु दक्षिणा। कहे लगे, "प्रभु, ऐनी, मैं महाभारत देखहूँ कहत रहेंव, ते गुरु दक्षिणा मोर मुड़ी ल काट दे, ऐनी, तब कइसे मैं महाभारत कइसे देखहूँ, मोर इच्छा रहिस हे।" त ले ठीक हे, तोर मुड़ी जियत रही, 18 दिन के महाभारत ल देखबे, अउ तिही आखिरी फैसला ल करबे, कहि मुड़ी ल टांग दिस डोंगरी में। उही बर्बरीक ह देखत रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे ददा। दू ठन बाण, नानमुन देवी के शक्ति हे, भगवान ल घलोक झुकना पड़ गे, आखिर में ओकर मुंडी ल काटना पड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, देवी मन के अब्बड़ पावर हे, अउ चारों जुग में मातृशक्ति ल ही प्रणाम करबे, तब विजय होथे। रावण त्रिलोक विजेता बने रहिसे, वो विजया नाम के एक ठन देवी ल चोरा के लेगे रहिस हमर भारत से। अउ ऐनी 108 ठन नील कमल चढ़ाए हूँ। लड़ई करे ल जाए त विजया देवी कथे, "जा तोर विजय हो जाए।" ये बात ला विभीषण जानत रहिसे। अउ विभीषण कथे, "रावण से विजय नहीं पा सकत महाराज।" कइसे? वो तो लड़ई करथे, तेकर पहिली रात के पूजा करथे। अउ 108 ठन नील कमल चघाथे। अउ विजया देवी आशीर्वाद दिस, त दुनिया में कोई विजय नहीं हो सके रावण के छोड़। त कइसे करहूँ? कथे, "विजय होना हे, ते चढ़ा दे फूल ला।" त चल न ओकर ला देखा दे, देखाहूँ जरूर, जाँव नहीं मैं, तोला पूजा करना हे, जा। 108 ठन नील कमल लेके भगवान पहुंचिस, डंडा सरन गिर गे। वो विजया देवी परीक्षा ले बर नी, एक ठन फूल ला अपन खोपा म खोंच दिस। भगवान राम कर प्रकट होइस, "बेटा, का चाहिए?" कथे, "विजय करा दे माँ, धर्म के विजय हो जाए।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रावण ह 108 ठन चढ़ाथे गा, अउ ते 107 ठन आने, गणित के सही में 107 ठन, एक ठन ला खोपा म कोचक दे रहा हे। भगवान कथे, "वो एक ठन नील कमल के फूल के नानत ले रावण फेर पूजा कर डारे, तब मैं कइसे करहूँ?" कहे लगे, "माँ, एक ठन फूल कमी हे, अब मोला कमल नयन कथे, त नील कमल के, हाँ, ऐनी सेती एक ठन मोर आँखी ल मैं चढ़ा दूँ तोर ऊपर," कहिके निकालिस बाण, अउ भगवान राम ह जइसे आँखी ल कोचके ल धरिस नी, माता जी टप ले हाथ ल पकड़ लिस, "बेटा, तोर मन में समर्पण के भाव हे, ए दे रे तोर फूल ल राखे हों कि जा, तोरे विजय होही ए दाई।" ए त नानमुन बात हे, भगवान ह घलोक, मातृशक्ति बिना ओकरो, है नी, विजय नहीं हो सके, ये पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती विशेष पूजा देवी मन के होथे, अउ दू घांव होथे, चैत अउ कुंवार, अउ ददा के एके घांव, शिवरात्रि को, अउ रात के कोनो नहीं जाए पूजा करे, सब तो दिन मान जाथे, ठानान ठिनिन, रात के जाबे। शिव जी कथे, "रात के आते ते पाते रे, ते दिन मान आथस।" शिवरात्रि, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी नवरात्रि रात, नौ रात ले जागबे तब ओकर पावर हे। कइसे? नवरात्रि, हाँ, तब ओकर कृपा प्राप्त होथे। रात्रि कहे ले थोरे हो जाही, दिन दिन में जागबे ते हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पावर। क्लीम शब्द नाम जाप करे लगे, विजय धनुष अउ अक्षय तुनीर दे दिस, सुदर्शन ल कथे, "जा तोर दुनिया में विजय होही बेटा, अउ ते जे राज के राजा सो राज प्राप्त होही तोला।" ये आशीर्वाद दिस आठे पाठे। हाँ, सुदर्शन महाराज बढ़त हे, समय बीते लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब दोगे दरस मेरे राम। समय में, हाँ, काशीपुरी के, काशी नरेश के बेटी के नाम रहा शशिकला, अउ शिव जी के परम भक्तनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वनाथ के पूजा करत हे, रोज पूजा पाठ के सामान लेके विश्वनाथ के दरबार चले। काशी नरेश के ओकर बेटी के नाम रहा शशिकला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ शिव जी के आराधना करत हे दादा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करत हूँ भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करत हूँ भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करत हूँ भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करत हूँ भोले बाबा। नरियर सुपारी अउ बेले पतिया। नरियर सुपारी अउ बेला पतिया। मैं तो तोरे पूजा करत हूँ महादेव दीना रतिया हो भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करत हूँ भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करत हूँ भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करत हूँ भोले बाबा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर शिव जी के आराधना करे हे, पूजा पाठ के सामान धरे हे, मर्यादा से माता मन, है नी, मुंह ढांके हे कुमारी शशिकला। ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी। ये दे, से मुंह ला ढांकना, गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, मुंह ढांक। ये दे, त आजकल कहाँ पाबे, नावा नेवन्नी आथे ते ढांके रथे, गड़ा बिजली खंभा में झपा जाए। अतक नावा नेवन्नी, आठे दिन होई तहन वहू टकराहा, आठे दिन होई तहन अतका, ककनी टंगात हे भाई, 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे ला, मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहितिस, दसों इंद्री जीत के राखे तेकर नाम शैलेंद्री, मुड़ कान ढांके हे तेकर नाम शैलेंद्री, मर्यादा में हे तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी हे। तुमन ला नी कहा दाई हो, नी आहे तेला कहत हो। अतकीच आदमी थोरे हे गा। अउ हे, कई झन आएच नहीं। जनया, कुड़ेरा वाला आहे ते हे। अभी 2 दिन हे बहिनी, मोला सुतन दे कहे। ऐ नहीं हो, सुतेच बर जनम धरे हो। अरे कम से कम एक कनित कथा में आ जाए, माता मन के मर्यादा हे, मुंह ढांके हे अउ पूजा पाठ के सामान अइसे थारी में तहूं मन अइसे धर के जाथो नहीं। अच्छा नहीं, मंदिर के कतक जोरदार भगवान हे, हाथ ला बनाए, रेंगबे तब अइसे, अरे पूजा करे रहा ते मन थारी धर के आहे नहीं अइसने। अच्छा ना रे, मंदिर में जात के। जोरदार गोरा नारा भगवान हे, हाथ ला बनाए। एला बनाई ते बनाई, हाथ दिन कब्जा कपाट, ये दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे, दे। ऑटोमेटिक ईच में नींद हे दाई ददा। ईच अइसे मुंदाथे त नींद परथे। दुनो को झन अइसे बटेर के सुतथो अइसे। नहीं त आज काड़ी लगा देबे, ले दो कहा कइसे नींद परबे कहे। 10 साल ले नींद नहीं परे, भोरहा मत रहबे। ये तन ला भगवान अनमोल बनाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुमारी शिव जी पूजा करे ल पहुंचत हे, बड़े जान घंटा बंधाए मंदिर में, ठना ना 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 ना। मंदिर वाला जाओ त बड़े वाला घंटा, ठना ना ना। शिव जी विराजमान, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोआ धोआ चाउर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। तो चंदन के प्रकार के हमर हिंदू धर्म में चार प्रकार के। अब कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चिरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे मुड़ी ला डोलाओ, वो बिंदिया लगा, माता जी चंदन आप मन लगाथे। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, शिव जी मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे। अइसे एक मुठा राख ला धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चिरे फाड़े वाला हे ददा? रामचंद्र के चिरे फाड़े। ये दे, मोर दिखत हूँ पसीना में बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे, तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर एक कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अभी चंदा ल लगा गलत काम करबे, त नकसुर्रा म बजरंग बली बइठे। एके गद दिही तो ददा नइ बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चिरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े हे। कबीर हमन ल देखू, टीप नाक ले सरेरथे, चेथी जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जथे चंदन। तब चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी। कई झन लइका धरे ते मन नी टांगत हे, काबर अइसे टांग दिही त लइका उलन जाही बिचारी के। ओकरो बर बताथन, आगू म बइठे तेला अइसे थोभत रह। अरे कम से कम हाथ के तो उपयोग करो। तब चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शशिकला भगवान शिव के आराधना करत हे माँ। हाँ, आराधना करत हे। हाँ, गौरी शंकर के पूजा करे लग गे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त गौरी जी पूजा करबे, है नी, त मन इच्छा पति प्राप्ति होथे। शिव जी पूजा करबे, सुंदर पत्नी प्राप्ति होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ये गौरी पूजा करिस सीता जी राम ल पागे, रुक्मणी पूजा करिस कृष्ण ल पागे, सुभद्रा पूजा करिस अर्जुन ल पागे, त तुमन पूजा करहू चैतू नी मिलही हो। उदाहरण हे बाबा, तुंहर गाँव चैतू ल नी जाना। बात हे नी, जो इच्छा करिहै मन माही। हाँ, शिव जी पूजा करे, बड़े बड़े टूरा मन सब बोल बम जात रथे, काबर? ये हो, का हो, भोले बाबा के जय हो, गाँव गाँव तरिया हे, भोले बाबा करिया हे, कते कर करिया हे, मरे बर हे का? कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर के समान गोरा, शंकर जैसन गोरा पुरुषे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे दादा, आदि पुरुष हे ते अलवा जलवा रही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो पार्वती, हाँ, पाए बर आराधना करिस शिव जी ला, आदि पुरुष हे, अलवा जलवा पुरुष नहीं दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी जल अभिषेक करिस हे, आराधना करत हे, मोला सुंदर पति मिले महाराज। ये जोड़ी जांवर बनाए काम शिव जी अउ पार्वती के, अउ दूसरा देवता ठेका नहीं ले। बाल बच्चा देना ब्रह्मा का, ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाए। त धन दौलत देना लक्ष्मी नारायण के काम, रबी फसल, खरीफ फसल, बैंक बैलेंस, हाँ, महतारी योजना वाला, बंदना वाला, ओकर बबल दी सरकार ह, पइसा ह भगवान के। कइसे? ये सब ला उही देत, देने वाला कोन हे? लक्ष्मी नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोड़ी जांवर बनाना शंकर जी अउ पार्वती काम। हाँ, अउ दूसरा देवता ठेका नहीं ले हे दादा। अते बजरंग बली कर जात कबे, हे बजरंग बली, मोर छोकरी खो दे, एक गदा दिही तो ददा नहीं बाँचय। हाँ, वो राम से मिला दे कबे, भगवान से मिला दिही, कते टूरी खोजे ल जाही तोर बर। भगवान से मिलाय के अलग-अलग देवता के अलग-अलग बात हे जी। अब कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाल बच्चा देना ब्रह्मा के काम, हे नी? धन दौलत देना विष्णु जी के, शादी बर बिहाव जोड़ी जांवर बनाना काम शिव जी अउ पार्वती के। हाँ, अउ अतका म घलोक नी माने नी, सुंदर बना दिस ब्रह्मा, धन दौलत दे दिस विष्णु, बर बिहाव कर दिस गौरी शंकर, अउ अतका म टिंग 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 करबे त आखिरी म उही ह भोसथे तिलछुल। त जिए के लइक नहीं, त रोगहा चल मर कहे। महाकाल हे ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, त सबो ल जानने वाला हे वो। हाँ जी, जब तक जीवन हे तो भगवान के चरण में आस्था बने रहे, धर्म काम करते रहन, हे नी? तो महाकाल के गरजना मत परे हम लोग। मरना सबो ल हे, लेकिन अइसे मर के सदगति मर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दुर्गति होके मरत हे त फेर का काम के? कइसे? हाँ, आज जगह जगह देख लो, कोनो फांसी होथे, कोनो जहर पियत हे, कोनो एक्सीडेंट होके मरत हे, हे नी, कोनो नंदिया म कूदत हे। कारण का हे? काल ह तीरथ। अई, ओती नी जाती, इती नी मरती, दई नी जाती, तब कहाँ मरतीस? हे नी, उसने करम ल नी कर रहती, तब बात अलग हे, वो तो खींचथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मरथे तेकर सदगति नी बने। अउ हम देखेन दादा, नान नान रहन, पढ़त रहन, एक झन डोकरा फांसी होगे हमर गांव, अउ झूलत रहे वो। अइसे झूलिस ते हम, अच्छा झूलथे यार कहत। अउ ओतका जुवार बने लागिस। भात खा के सुतेन तहन झूलिस देता रात को। मैं 5 दिन ले नी सुते हूँ, दिन ले नी देखों मैं। ते झूलत रह रोगहा, दूसरा के नींद खराब करबे कहे। कइसे? मरइया मर जाथे, परिवार ल परेशानी हो जाथे। मरत हस ते सदगति मर, कोनो ल वजन मत देते। खटिया म परे हे तहू बेकार हे, कहाँ कहाँ आ जरहीन हे। खाए के जुवार खांसथे बहिनी। का मतलब तोला कोनो बखानत हे अउ सुते हस ते? हम तो भगवान ले ही कथन, "बाबा, अइसने लेग जा, टाटक डहू।" आजकल बेटा साथ नहीं हे न बेटी साथ नहीं, भोरहा मत रह देते। परिवार, परिवार के कहत हस, असली संगत कते रही हे। कइसे? हाँ, कर्म करत हन, भगवान के कृपा हो, अउ लेगत हस ते अइसने लेग जा। खटिया म पचाए वाला काम नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बहाना करके त लेगबे करही। कइसे? परीक्षित ल मरही तब हा तक्षक नांग ह सातवां दिन में डसही कि तब भाई सांपे चाबही त थोरे मरबे, नी चाबही तभो मरबे। कइसे? हमन ला साते दिन में मरना हे त कते सांप चाबही हमन ला? हे नी, काल रूपी सांप। हाँ, अउ सब ल त मरना च हे, वो गाढ़ा म जाना च हे। त जियत ले कम से कम, हे नी, भजन कर ले, ये जिंदगी कोई ठिकाना नहीं दादा। तब जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। सबको जाना है अकेला, सबको जाना है अकेला। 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 जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। सबको जाना है अकेला, जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला। है चार दिन का मेला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो जिनगी चार दिन के, धर्म काम करते रहो। अरे कोनो अनहित हे, है नी, कम से कम दया कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छट्ठी नहीं हो सकत हे तो ओमे सहयोग कर, कोनो मर गे तेमे दान दक्षिणा कर दे, काकरो विवाह होथे ओमे सहयोग कर दे, धर्म काम होथे इसने तेमे सहयोग, मंदिर देवाला बनाथे ओमे सहयोग कर। कइसे? अउ तुंहर गांव में माता जी के सुने हन मंदिर के तैयारी होथे कहिके, अब वो दाने से बनना हे, है नी? दाने से बनना हे मंदिर देवाला, है नी? सबके लग जाए, सबके आस्था बने रहे, ओमे जुड़े रहे, ये भाव से हमर सियान मन ओतका बड़ मंदिर के, हाँ, तैयारी करवाथे, तो कृपा भगवान के होही। 1 पैसा देबे तो 10 लाख दिही भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बिल्कुल ऐसे चीज में सहयोग करना चाहिए। अब मंदिर बनाथे, वो सफल हो जाए, सबके अंश दान लग जाए, कृपा हो जाए भगवान के, माता जी की दया हो जाए, ये भाव से, है नी? हाँ, सहयोग दान करना चाहिए दाई ददा। धर्म काम होथे, नवरात्रि आय, गणेश आय, है नी? हाँ, कोई भी पर्व आथे, ओमे सहयोग करो, तब तो गांव धर्म काम होत रही, है नी? तो ये भाव बना के रखना चाहिए जीवन में। का हे, कब मर जाबो, का ठिकाना हे? कइसे? अब आएन हम दर्शन करेन त देखेन भाई, पुजारी जी 51,000 लिखा हे का? माता जी के नीचे में से ठन प्लेट में देखे हन, 51,000 रुपया दान के राशि। बहुत कृपा हे भगवान के। देखो, आज आदमी 10 रुपया दे बर मुश्किल हे, कृपा हे भगवान के। 51,000 रुपया दान करे, दाने से तो बनत हे। हमर आश्रम में अभी 17 करोड़ के मंदिर बनाए हन हमन दाने से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर गुरु आश्रम, सिरकट्टी आश्रम, राजिम, राजिम देखे हो? राजिम से 20 किलोमीटर, राजिम कुलेश्वर के ओ पार बेलही घाट, वहू हमर गुरु आश्रम हे, है नी? और राजिम से 20 किलोमीटर अउ सिरकट्टी आश्रम हे। हाँ, सिरकट्टी आश्रम, चतुर्भुज आश्रम कहू, YouTube में आ जाए, वो हमर गुरु आश्रम। अउ 17 करोड़ के राम मंदिर बनाए हे, वहाँ प्राण प्रतिष्ठा हो गे। अब मूर्ति ले एक झन अतका दान दे, दानदाता हे, मूर्ति में जतको रुपया लगे महाराज, हम दान करबो, एक झन के मूर्ति हो। अउ कतका के मूर्ति होही, तब समझ जा, 17 करोड़ के मंदिर बने हे दाने से। अउ गिट्टी, सीमेंट, ईंटा फीटा नहीं लगे, लाल पत्थर, 1 फीट पत्थर हे 1100 रुपया पड़े। अउ जयपुर से पत्थर आए हे, ओकरे खंभा, ओकरे बीम, ओकरे ढलई, पत्थर से ही बने हे। ओमे छड़ लगे हे, न गिट्टी, न सीमेंट विमेंट नहीं। अब गा लाल पत्थर से, अउ 17 करोड़ के लागत आए, अब वो दान से ही बने। बाबा बैरागी कर कहाँ के पैसा? कइसे? सब दान पुण्य दे हे, तोरे असन मन ह तेमे ओ मंदिर देवाला बने। अउ वो मूर्ति घलोक दान के, कइसे? अउ जे जात हे ते दान करत हे, ओमे पुजारी खर्चा चलत, आश्रम चलत। अब बाबा अउ का करबो, रबी फसल बोही का हो? कइसे? त दान से ही चलत हे, कतका दान दान वाला। कइसे? हाँ, अयोध्यापुरी में चल देबे अभी रामनवमी में। एक साल हमन गे रहेन रामनवमी में, टीपा टीपा घी, घी के टीपा ट्रक, एक ट्रक नान के उतार दी। अरे कोन सेठ भेजे? नाम से क्या मतलब है, उपयोग करो, भगवान जानता है कीजिए। नाम नहीं पता है, अउ ट्रक ट्रक घी उतर गे। हमन देखेन बाबा, इसने दानदाता हे, तब उहाँ चलत हे ददा तीर्थ स्थल मन, है नी? अब भाई हमन 2 पैसा, कम से कम तोर जतका शक्ति, 1 रुपया के संपत्ति 12 आना ल ते खा, 4 आना ल धर्म काम में लगा दे, त दान से ही मंदिर बन जाए, वो रक्त मौली के माता के स्थान बन जाए, वो आशीर्वाद दिही, बेटा मोर घर ला बना दे रे, जा तोरो घर डबल मंजिल हो जाए के। हाँ, हमर जीवन में उतरे हे तेला हमन कथन भाई, हमर घर कार ही नहीं, कहीं की नहीं। वो गांव गे रहेंव त मैं 30 रुपया धर के गे रहेंव। ता कृपा अइसे हो गे भगवान के दया, तीन तीन जगह घर बना दिस भगवान। हमर जिला गरियाबंद में, छुरा में, फेर कुड़ेरा दादा, कुड़ेरा दादा के ला देखे हे मन, अलवा जलवा, है नी? हाँ, ओकरे कृपा हे ते चलत हे गाड़ी, मालिक के दया से चलत हे, अउ का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव जीवन में, हाँ, कल्याण के बात सोचो, है नी? दान, कलयुग में दान के महत्व अब्बड़ बताए हे, एकरे सेती तो आदमी हर जगह दान करत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बालाजी में जाना, वो पैसा ल गने नहीं सके पुजारी मन। दाने तो हे का? अउ हमें तुही जात हन ते मन दान करत हन, तब तो ओतका बड़ संपत्ति चलत हे। मदुरई में चल देबे, सोने सोन के मंदिर, वो सब दान से ही बने हे। तब कृपा भगवान के। अरे सोन सोन के नहीं बना सकबो, त अउ नहीं सोन के पालिश ल त कर देबो। पालिश ला कर दे रहिबो। कृपा होही माता जी के, बनबे करही, है नी? ते पालिश ला ओकर चौखट में पालिश ला कर दे, सोन के पालिश, वो खुश हो जाथे, बेटा, सोन के पालिश ला मोर चौखट में लगास रे, जा तोर घरवाली खिनवा पहिरही, जा। दया तो ओकरे का, अरे उही तो देथे सब ला। तब तुम बिना वस्त्र न पाता, जय लक्ष्मी माता। कृपा ओकरे का, अउ तहू मन लक्ष्मी के स्वरूप हो, अउ तुमन दया करहू काकरो बर, त तुम्हर बर वो दया करही। हव, त लालच में पूजा करथे कई झन, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता, नी आय। कहींच नी करबे तब थोरे आही। तहू ल दे लाग। ते पहिली दे तहन वो धाले ले ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे राधे से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुमारी पूजा करके जइसे वापस आइस शशिकला, त राजा काशी नरेश देखे लगे, रे बेटी सज्ञान हो गे, अउ कोनो डहर के राजकुमार बने आतिस, त एकर हाथ पिंवरा देतिस। त महाराज ल कथे रानी, अउ स्वयंवर करथों महाराज, राज राज के राजा आही, अउ हमर बेटी मन इच्छा वर प्राप्त करही। तब तो स्वयंवर रख दिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राज राज में नेवता दीस, त काशी नरेश गालव ऋषि घलोक निमंत्रण दे रिस महाराज। अब सिद्ध पुरुष से आशीर्वाद दे बर तो आ जाते हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जइसे उहाँ पहुंचिस हे गालव ऋषि, कहे लगे, बेटा, हाँ, काशी नरेश के निमंत्रण हे अउ स्वयंवर में हमू मन ल जाना हे। कथे, का होही गुरुजी, चल देबो। साधु भेष, है नी, अउ वो अक्षय धनुष बाण ल धर रहय, अउ गुरुजी सन में चले लगे काशी नरेश के यहाँ। गालव ऋषि स्वागत करे लगे, गालव ऋषि के, "आओ, आओ महाराज, आओ।" संत दरस जिमि पातक टरई, साधु संत के दर्शन करबे त करोड़ों जन्म पाप धुल जथे। ये बात सुंदर बइठार दीस, आसन दीन हे, तब राज राज के राजा मन त शत्रु जी घलोक आय रहय। वो तो मर गे कहिके जानत हे, वो मन ला, कोन मन ला? सुदर्शन ओकर माता मनोरमा ला आगी लगान तेमे मर गे। अउ वो भगवान मारने वाला, जियाने वाला भगवान हे का? काकरो के आगी धराय ले थोरे मर जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लाक्षागृह में आगी धरा दी। तब विदुर कहे रहिस, देख, जंगल में आग लग जाथे तब मुसवा कइसे बांचथे जी? अइसे कहिके वो बताय रहा, है नी? ओला भीमसेन सोचे लग गे, विदुर काका ह फिजूल के बात नी बोले। वो हमन ला बनवास चाहे हन त एक ठन प्रश्न पूछे, कइसे? कि आगी लग गे जंगल में, त चूहा ह कइसे बांचथे? वो तो पूरा जंगल भर में आगी लग गे, अउ चूहा कइसे बांचथे? तब सब झन बइठिन, पांचों पांडव, त धर्मराज ल कथे, बड़े भइया, विदुर काका जी एक ठन मोला प्रश्न पूछे रिहिस का, बनवास आय के पहिली, कइसे? जंगल में पूरा आग लग जाथे, त चूहा कइसे बांचथे, कहिके पूछे रिहिस। अइसे कहिस त हाँ, एमे जरूर कोई रहस्य के बात। आग लग जाही, अब आग लग जाही तब ओमे चूहा कइसे बांचही? त चूहा तो बिल के तरी में रथे, ऊपर में थोरे रथे, है नी? त बस ये कारण हे, ये आग लगही कन्हो करा त हमन सुरंग खोदबो तब बांचबो, है नी? त लाक्षागृह में देखी तब भीमसेन कथे, पता लगा तो ये आगी लगे के लइक हे त कइसे? अउ एक गदा मार के देखिस, एक जलत लाख अउ धूप में बने रहा। ये बाबा, ये तो बंगर हूम दे दी हमन ला एमन। एकरे बर ये लाक्षागृह बना हे भइया। अब एक काम करो, कइसे? हाँ, काका श्री कहे तइसने काम करो, सुरंग खोदो कि, है नी? त पांचों पांडव मन सुरंग खोद दीन, आगी धराइस नी, त वो मुसवा बांचथे तइसने बांच गे बिचारा मन। त कोई भी सियान मन कहीं बोलथे, ओकर रहस्य हे। माता पिता कहीं जीवन भर बोलत हे, तो जीवन में कभी न कभी वो बात ह काम आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये रहस्य के बात हे। सियान मन कोई फिजूल के बात नहीं बोले भैया, बोल जीवन में रखना पड़थे। अब आज हमन रखेन तब तो दुनिया में चलत हे अलवा जलवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गालव ऋषि बइठे, स्वागत करिन। स्वयंवर में राज राज के राजा हे, शत्रुजीत झलोक रहा हे, हे नी? हाँ, ओकर नाना झन सन में आ रहा हे, दोनों झन। स्वयंवर में जे कुमारी ह जयमाला पहिरा दिही राजकुमार ला, उही ओकर पति होही। हाँ, जयमाला धर के निकलिस, तो शिव जी के पुजारी हे। अब ये कुमार आहे ते आदि शक्ति के पुजारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जयमाला धर के जइसे निकलत हे, राजकुमार मन सब रहा ते मन कहे, हाँ, डार, डार, तोरे में डारही दोखहा। वो अपन मन ही तेकर ऊपर डारही, जेकर ऊपर थोरे जयमाला डार दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलते चलते पूरा राजकुमार ला पार कर डारिस। गुरुजी कर बइठे रहे कोन? हाँ, कोन बइठे? सुदर्शन महाराज साधु भेष में। अउ राजकुमार के चेहरा चमकत हे। हाँ, ओकरे ऊपर जयमाला डार दिस गा। अउ जयमाला डारिस तब तो क्रोध हो गे मन। अउ राजा रहा ते मन कथे, ए महाराज, काशी नरेश, जब हमर मन के अपमान करना रहिस, तब काबर हमन ल बलाय? स्वयंवर में केवल छत्री मन आथे। अब ये तोर बेटी हा एक साधु ल वरण करे हे। हाँ, हमर अपमान करना, तोर बेटी पहिली पसंद रहिस ओ साधु, त उही ल दे देते। हमन ल कार बलाय, त सब तरवार खींच लिन गा। गालव ऋषि उनकर खड़े हो गे। ये साधु आधु नहीं होय किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे तुमन छत्री हो, तइसने यहू छत्री हे। त कोन देश के राजा हे, तेला बता। कहे लग गे, अरे अयोध्यापुरी के, अयोध्यापुरी के राजकुमारे भैया, राजकुमारे भैया। तू सती राजा हो, तू सती राजा, मनोरमा रानी, मनोरमा रानी। तू सती राजा, तू सती राजा, मनोरमा रानी, मनोरमा रानी। बेटा आवे भैया, एकर बेटा आए भैया, पुत्र आवे भैया, ओकर पुत्र आए भैया। तुमन एला साधु ए कहत हो? ध्रुसंधि राजा अयोध्यापुरी के, मनोरमा रानी, अउ ओकरे पुत्र ए, एकर नाम सुदर्शन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सुदर्शन किहिस तब तो शत्रुजीत खड़े हो गे, रे, उमन तो कब के मर गे हे। तब गालव ऋषि कथे, तोर आगी धराय ले मरे किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? मारे बर आगी धरा दे, त मारने वाला ल बचाने वाला बड़े हे बाबू। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। बाल बांका होगा उसका रक्षक दया निधान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। कहे लगे, मारने वाला, बचाने वाला परमात्मा हे। काकरो कहे ल कोनो मरे नहीं, काकरो कहे ल काकरो जनम नहीं होय, ना काकरो कहे ल काकरो विवाह नहीं होय। जनम विवाह मरन गति सोई, अउ जो जस लिखा तहाँ तस होई। ओकर कृपा होथे तब होथे। शत्रुजीत, हाँ, के मन में क्रोध हो गे, अरे, जेही डर रहिस तिही हो गे, हे नी, अब राजा मैं कहाँ बन सकहूँ? त जतका झन ए राजकुमार के पक्ष म हो राजा मन, ते मन सब एती आ जा, अउ जे मन ह विरोधी हो, ते मन हथियार उठाव, लड़ाई होही, हे नी? सब राजा के सम्मान करे ध्रुसंधि के, ओकर बड़े पुत्र हे कहिके सब तलवार तरकस में डार दीन, अउ सब झन राजकुमार के सहमति म आ गे। हम ठीक हे भाई, राजकुमार हे अउ कुमारी पसंद करे तो कर, अब विवाह में हम शामिल होबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एके झन होगे त का करे? सब राजा एक डहर, अब एके झन का करिही शत्रुजीत? ए, तब विवाह के तैयारी हो गे, इंचे खाओ, इंचे कमाओ, अउ कोनो मड़वा के झरत ले कोनो झन जा। हे नी? ओला वो जयमाला पहिरइस, ओला वो जयमाला, सुंदर प्रीति भोज होइस। अब बेटी ल विदा करे लग गे, हाथी, घोड़ा, रथ कथे, ये चीज नहीं चाहिए महाराज। ये जतका गहना गुठा हे, ते सब ल उतरवा ले। काबर? मैं साधु जीवन जीवत हंव। अभी मैं राज के राजा नहीं हूँ, मैं साधु जीवन जीवत हूँ। जइसे मैं रहूँ, तइसे मोर पत्नी रही, त जतका सिंगार हे, ते सब ल उतार दे। शशिकला कथे, महाराज, ये सिंगार काम नहीं आय, आप तो, है नी, नारी सिंगार तो पति हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पति बने हे तो मोर मांग के सेंदूर अमर हे, बाहीं भर चूरी अमर हे। कइसे? दुनिया में सुहागिन कहूँ, अब एकर ले बड़े सिंगार थोरे हे। ये गहना गुट्ठा सब ल हेर दिस, अब एक ठन सिंपल साड़ी पहिर के कुमारी निकले लग गे। राजा काशी नरेश बिदा करत हे, बेटी जा दुलौरिन बेटी, ते मइके के सुध झन लमाबे। जा दुलौरिन बेटी, ते मइके के सुध झन लमाबे। आँखी फूटत हावे, छाती फटत हावे। आँखी फूटत हावे, छाती फटत हावे। कहाँ मैं तोला पाहूँ रे, जा दुलौरिन बेटी, ते मइके के सुध झन लमाबे। जा दुलौरिन बेटी, ते मइके के सुध झन लमाबे। सुंदर बिदा करे लगे, गालव ऋषि आगू में, बीच में वो कन्या शशिकला अउ सबले पाछू में सुदर्शन। हाँ, ये शत्रुजीत मन अघवा के कहे लगे, नाना श्री, ना रहे बांस न बजे बांसुरी। कुछ दिन में संभल जाही, अब काशी नरेश सन ओकर, है नी? हाँ, संबंध जुड़ गे। अउ सैनिक जुटा के हमर अयोध्यापुरी में आक्रमण करही, त मैं कहाँ का राजा रहूं? त ना रहे बांस न बजे बांसुरी, आधा बीच में दोनों पति अउ पत्नी समाप्त करना हे। तब तो सैनिक सजा हे, अब बीच में घेर लीन ओमन ला गा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कहे लगे, सुदर्शन हो चाहे झन हो, अब तोला मारे बिना नहीं छोड़ंव। तब कहे लगे, गुरुजी कथे, रे दुष्ट, एक बार प्रयास करे हस, भगवान की कृपा होगे ते लइका बांच, अब विनाश काबर चाहत हस? कहे लगे, एकर साथ में साधु घलोक समाप्त कर दो। गुरुजी क्रोध होय ल धरिस नी, सुदर्शन कथे, गुरुजी, हाँ, आप बैठ जाओ, क्रोध मत करो। वो चेला का काम के जे गुरु के रक्षा नहीं करिस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चेला के धर्म हे ओकर सेवा करना। आप बैठो। हाँ, शशिकला ल बैठार दिस अउ निकालिस धनुष बाण गा, वो तो माता के देन हे धनुष, विजय धनुष अउ अक्षय तुनीर। हाँ, अब सैनिक घेरे हे चारों डहर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बैठ के वीर आसन, जात के बाण खींचे हे अउ बाण में मंत्र पढ़त हे। कोन हा? सुदर्शन महाराज। अरे बाण, अरे बाण, तू तुरा चले जाना, तुरा चले जाना। तुरत जाकर रे, तुरत जाकर दुश्मन मारे आना, दुश्मन मारे आना। तुरत जाकर, तुरत जाकर दुश्मन मारे आना, दुश्मन मारे आना। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो एक बाण चलाय, अक्षय तुनीर दादा, हजारों बाण बन के सावन भादो बरसा सही बरसे लगे। जतका सैनिक हे तेमन तलवार धरे, अउ तलवार पानी असन बरसत, बाण हे तेमे तलवार ह चलही गा। त गा, देवी के अब्बड़ पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बड़ शक्ति दादा। तब तो सब दैत्य मन ल छकाछक गोंदेच के बूता करिस हो। है नी? देवता मन थर्रा गे, नी सकिस नी। तब ब्रह्मा कथे, जान रोक दे दादा, कंकालीन बघिया गे। अउ परलय कर दिही दुनिया ला। त गा, काली बघिया गे महा काली बघिया। बोल, बता दे, बघिया गे हे कहि दे। अंते ल देखथस, ए डहर नी भजस ओ। अब कइसे करबे, आज लेट से शुरू करे हन दाई, काली बिल्कुल 7:30 बजे अब मंच में बइठ जाबो। हाँ, जल्दी, काबर अभी आचार संहिता घलोक लागू हे। अब आज पहिली दिन हे, मौली माता ल पाँव पर के बइठे हन, कोई पुलिस उलिस वाला झन आए कर, हे नी? काली जल्दी बइठ जाबो, 7:30 बजे। अब पहिली दिन हो जाथे लेट लतीफ, कइसे करबो, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, देवी मन हा के शक्ति से पार नी पा सकत दादा, छीन में, हाँ, उनकर पावर बढ़त रथे। ये जब बाण चलाय त सावन भादो के बरसा सही, जतका सैनिक हे ते धराशायी हो गे, शत्रुजीत करा पहुंच गे। कइसे मारो के छोड़ो तेला बता। गालव ऋषि कथे, तोर छोटे भाई, अउ अनुज ऊपर हाथ मत उठा रे भाई, वो करिस ते करिस, हाँ, ले जा राज करबे, जा जी जा। ता जीवन दान देना सबले बड़े। ओमा शर्मिंदा हे, मारबे त मार दे छतरी मन ल, अउ छोड़ देबे नहीं ते सबले बड़े शर्मिंदा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हौ, ता गा। अश्वत्थामा पांच झन, पांचों पांडव बेटा मन ल मर्डर कर दिस, मार दिस गा। गुस्सिया के भीमसेन, अरे, पांच-पांच झन हमर लइका मन ल मार दे, एला पकड़ के लेगो कि पकड़ डारी। अब पकड़ी तब कृष्ण कथे, एला इकर भंडार देव, एला मारो इकर। पूजवान दे देव कहिसे। त कहे लगे, महाराज, द्रौपदी ही जादा रोवत हे, हे नी? ओकर आघू मारबो नहीं, तब ओकर जी जुड़ाही कथे। अब तुमन जानो भाई, मैं कहत हूँ, इकर मार देव कही, हे नी? अब तुमन उहाँ लेगहू गड़बड़ होही गा, कथे, नी होय गा, भीमसेन कहा, ओकर आघू मारहूँ त ओकर जी जुड़ाही। वो देवी हे, पहुंच गे गा ओकर कर, ए दे द्रौपदी, इही हा पांच-पांच झन बेटा ल मारे हे तो, अउ तोर आघू में एला मारबो, का सजा देन तेला बता। अइसे किहिस नी, कहे लागे, एकर हाथ गोड़ ल गोंद देव गा, कहाथे एक झन। एक झन कथे, एकर आँखी ल फोरो, दूसरा के पटपटी मार के लइका मन ल मारे, हे नी, एकर मुड़ ल गोंद देव, अइसे कहाथे कई ठन। द्रौपदी कथे, कहीं झन करो, एला जियत छोड़ देव, किहिस गा। भीमसेन सुकुरदुम होगे, हमर लइका मन ल मारे हे, तोरे लइका ल पांच-पांच झन ल मारे हे, हे नी, अउ एला जियत छोड़ देव कथस। कन्हैया किहिस, तुमन ल केहेंव मैं ओकर मर्डर कर देवे कर कही। त टिंग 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 नाने ले ना, कइसे करबे? वो तो जेकर लइका मरे हे ते कहाथे एला छोड़ देव कही। ले तब कइसे करबे? त देवी मन के अब्बड़ लीला हे ददा, उनकर सन नी सकत। ओकरे लइका ल मारे हे, ओला का कहाथे, एला छोड़ देव जियत कहि दिस। ता गा, जियत छोड़ देव किहिस नी, तब अर्जुन समझ गे बात ला। अरे मारबो तेमे थोरे जी, वो तो प्रतिशोध होगे। वो मार, तइसने हम मार देन। तब एक काम करो, एला अपमान करके धक्का मार के निकाल दो, जाओ। आज ले तोला जीवन दान देत हन। वो तिल तिल में रोज मरत रहे। ए कहाथे द्रौपदी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब्बड़ मनी रहिते मनी ल हेर दिन ओकर माथा के, हे नी? अउ दू तीन मुटका दिन अउ खेद दिन, जा। दोकहा जियत रबे कहे। कइसे? आज ले अश्वत्थामा जियत हे, अउ ओतका जुवान ला सुरता करके रोथे बिचारा। मोला मार दे रहते हो, ते ठीक रहिसे, कहाँ कहाँ मोला खेद दे हो। ए दे, अभी कहाथन तेला अउ सुनत होही बिचारा। अमर हे ना वो अश्वत्थामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गलत थोरे बोलत हन भाई, चारी निंदा थोरे, उसने हो हे तेला गोठिया देथन। आ जाही अश्वत्थामा हमर करा, कइसे बोले कथे त जइसे लिखा हे तइसे बोले। ते उसने करम करे रहे तो जियत छोड़ दिस जी, का ओमे शरम के का बात? अउ हमन ल बोले बर का हे, हमन तो बोले बर जनम धरे हन। ये कइसे? तब भाई मारबे तेकर ले जियत छोड़ देथस नहीं, ते तिल तिल मरही, वो अपमान होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शत्रुजीत ला धक्का मार के खेद दिस, जा, भले हमन ल मारे बर सोचे सोचे, वो राजपाट ह तुही ल मुबारक हो। कइसे? त राज राज में बात ह फैल गे के शत्रु जी, हे नी, आक्रमण करे रहिसे, अउ सुदर्शन से पराजय होके ओला जीवन दान दे दिस, त कोनो राजा ओला सम्मान करही? न कोनो जगह वो लड़ाई करे ल नी सके। त राजा त मर गे का, शरण में गिर गे का, हे नी? मोला मारबे त मार दे भइया, अउ नी मारस, मोला जीवन दान देत हस, त चल अयोध्या गद्दी में तिही बइठबे, मैं तोर सेवा करहूं, राजा ते बन। त ओमे सम्मान ओकर बन जाही। बड़े भाई गद्दी दे दिस गा, अपन ह देश के रक्षा करत हे, मान सम्मान बन गे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये अइसे करबे तेमे बात ह बन जाथे, अउ अइसे करबे तेमे बात ह बिगड़ जाथे। त हमन आजकल अइसने वाला जल्दी अपना ले लगा दूं ते कहात रथे। वो लगाबे तेमे तोर घाटा हे, मैं बता देत। अउ अइसे करबे तेमे फायदा हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जीवन में है नी, समर्पण के भाव रखो, समर्पण रही त देवी साक्षात खड़े होगे, है नी, आज ओकर राजपाट मिल गे, ओकर वचन सत्य होगे। तो कभी भी कोनो भी दरबार में जाओ, चाहे देवता हो, चाहे देवी हो, चाहे माता पिता हो, गुरु हो, अपन ले बड़े हो, ओकर सम्मान कर दे, ओकर आदर करबे नी त आदर करइया हा छोटे नी बने, ओला बड़े बना देथे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से आज ये प्रसंग ल रखे रहे। तो कल 7:30 बजे बैठबो अउ काली अलग प्रसंग रही, 3 दिन ले, 3 दिन के प्रसंग अलग-अलग, है नी? तो चलो आरती में आप मन खड़े हो जाओ अउ काली 7:30 बजे, 7 बजे भोजन पाओ अउ 7:30 बजे मंच कथा प्रारंभ हो जाए। हाँ, जल्दी शुरू, जल्दी बंद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो आरती में सब खड़े हो जाएंगे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जय। हाँ, आ जाओ, हाथ लगा लो। एको जोड़ी होही ते दई मन तुम्हार मन घर के। नहीं आई? हाँ, ले ठीक है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। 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 रघुवर की सिया रघुवर की। रघुवर की सिया रघुवर की। रघुवर की सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। आरती श्री दुर्गा जी की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। वाम अंग शोभित जग जननी। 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 चरण विराजत सुत हे अंजनी। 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 आरती श्री भोले जी की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चरणों से निकली गंगा प्यारी। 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 पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया दीपक हो, आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो, आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो, आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो, आरती सिया रघुवर की। कर्पूर गौरम करुणावतारम, संसार सारम भुजगेंद्रहारम, सदा वसंतम हृदयारविंदे, भवम भवानी सहितम नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय, ग्राम देवी देवताओं की जय, आज की आनंद की जय। घूम जाओ। ओम यानि कानि च पापानि जन्मांतरे कृतानि च, तानि सर्वाणि नश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो सुंदर पावन धाम ग्राम लोहरसी में सुंदर सियान मन के सहयोग से आसपास से आए हुए श्रोता समाज, माता मन ला, सब ला धन्यवाद हे, जो सुंदर प्रथम दिवस कथा सफल करे। भगवान सबके मनोकामना पूर्ण करे, सब ऊपर माता जी कृपा हो। प्रेम से बोल रक्तमौली मैया की जय। तो चलो दो नाम संकीर्तन, वाणी विराम। राम लखन के सुंदर झांकी, नजर नजर में झूला श्री राम। राम लखन के सुंदर झांकी, नजर नजर में झूला श्री राम। गौरी मैया के सुंदर झांकी, नजर नजर में झूला श्री राम। गौरी मैया के सुंदर झांकी, नजर नजर में झूला श्री राम। झूला श्री राम, झूलावा श्री राम। झूला श्री राम, झूलावा श्री राम। झूला श्री राम, दिखावा श्री राम। झूला श्री राम, दिखावा श्री राम। संत गुरु के सुंदर झांकी, नजर नजर में झूला श्री राम। सतगुरु के सुंदर झांकी, नजर नजर में झूला श्री राम। नजर नजर में झूला श्री राम। नजर नजर में झूला श्री राम। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय, ग्राम देवी देवताओं की जय, आज की आनंद की जय, मौली माता की जय, धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो, रामचरित मानस का प्रचार हो, सत सनातन धर्म की जय हो, गौ माता की जय हो, अपने अपने गुरु माता पिता की जय हो। आज धन्य मैं धन्य अति, यद्यपि सब विधिहीन, निज जन जानि राम मोहि, संत समागम दीन। नमः पार्वती पतिये, हर हर महादेव, हर हर महादेव। जय जय गुरुदेव। हाँ, भगवान के चरण में रियाजीत निखिल पटेल बुद्ध परिवार के तरफ से 50 रुपया, अखिल मैना, निखिल भैना, कुणाल भैना कामता वाले की ओर से 100 रुपया पुरस्कार दिए हैं।